भोजपुरी मंच के वेब पेज पर हम अपने सबके हार्दिक स्वागत कर रहल बानी, हार्दिक अभिनंदन कर रहल बानी। हमरा उम्मीद बा अपने सब धीरे धीरे अब उपस्थित होखब। सबसे पहल का हाजिरी आज आदरणीय विष्णुदेव तिवारी जी के यहाँ मिलल। हमरा हम बहुत बहुत अभिवादन कर रहल बानी आदरणीय विष्णुदेव तिवारी जी के, भोजपुरी साहित्य के प्रसिद्ध कथाकार, समीक्षक, कवि। प्रणाम कर रहल बानी अपने के। आदरणीय शंकर बानी यह पृष्ठ पर अभिनंदन कर रहल बानी अपने के। आदरणीय तिवारी जी या प्रोफेसर शंकर मुनि राय जी के हमरा देखे के मिल रहल बानी। हम अपने सबके हाजिरी यहाँ प्रोफेसर जय सिंह जी भी मुजफ्फरपुर से उपस्थित हो गई बनी। बहुत बहुत प्रणाम अपने के जयकांत बाबू। आज की पहले ही से फेसबुक के पेज पर कि भोजपुरी के क्रांतिकारी कवि, भोजपुरी के प्रगतिशील धारा के कवि सिपाही सिंह व्याख्यान पूरी मंथन पर। आज के व्याख्यान के शीर्षक डालल गए भोजपुरी के हनुमंत सिपाही सिंह श्रीमंत। अंत्यानुप्रास के वजह से व्यात्मक सौंदर्यता में आई, बहुत अर्थगर्भ शीर्षक में अपने तरफ सवाल जरूर पूछ सकतनी हमरा से कि प्रगतिशील विचारधारा के कवि सिपाही सिंह श्रीमंत हनुमंत देव के उपमान काहे हम ई कैनी हैं। तो देखल जाओ, बहुत बहुत प्रणाम आदरणीय शंकर मुनि राय जी, अजय कुमार तिवारी जी, अपने सबके स्वागत हम कर रहल बानी। हम ये स्पष्ट करे के चाहत रहनी है अपने सबके सामने कि आज के वार्ता के शीर्षक जौन राखल गईल बा भोजपुरी मंत सिपाही सिंह श्रीमंत। तो एगो प्रगतिशील धारा के कवि खातिर हनुमंत के मान का गहल कईल गईल है। तो हम अपने सबके ई बतावे के चाहब कि हनुमंत जौन देवता बड़े हिंदू संस्कृति के, भारतीय संस्कृति में बहुत समादृत देव बाड़न खातिर कहल गईल बा हनुमान जी खातिर कि यहाँ के शक्ति के जितने बड़ा मूर्तिमान रूप हैं उतने बड़ा विद्या के भी वहाँ के देवता हैं। रामम हेम शैलाभदेहम दनजवन कृशानम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणामधीशम रघुपति प्रिय भक्तम बात जातंग नमामि भी। तो हनुमंत देव में वीरता जितना बा उतने धीरता बा, उतने गति बा, उतने साथे साथे वहाँ के विद्वता के भी मूर्तिमान रूप बनी है ना, चतुराई के भी है ना, शक्ति के संग तो शांति के रूप भी बानी वहाँ के। तो हनुमंत देव जे भारतीय संस्कृति के जौन देवता बानी वहाँ के जौन हनुमान जी के जौन आराधना हमनी करी ले तो हमनी देखी ले कि विद्या बुद्धि है ना, विवेक के तो देवता वहाँ के मान, साथे साथे शक्ति आराधना के रूप में वहाँ के संपूज्य वाणी
लोकमानस के देवता बने। अगर एक ढंग से देखल जाओ, सोचल जाओ, तो सर्वहारा मानल जा सकता, सर्वहारा समाज के भी देवता वहाँ के बानी। यही से सर्वहारा में रुचि रखे वाला, सर्वहारा अनुराग रखे वाला भोजपुरी के कवि सिपाही सिंह श्रीमंत जी के भोजपुरी के हनुमंत नाम जो वहाँ के जो संज्ञा मिलल बा उसे हम ई करब। लेकिन साथे साथे हमें जब बिल्कुल स्पष्ट करे के चाहब कि ई शीर्षक बिल्कुल हमारा दिमाग के उपज होके ऐसा बात नहीं है। भोजपुरी के हिंदी के बहुत बढ़िया साहित्यकार मुक्तेश्वर तिवारी बेसुध जी एगो पाती लिखले रहनी, चिट्ठी एगो लिखले रहनी वहाँ के सिपाही सिंह श्रीमंत जी के नामे 1976 में बलिया से वहाँ के काव्यात्मक जो लिखले रहनी बहुत बढ़िया दस्तावेज भी या भोजपुरी साहित्य भी में वहाँ संज्ञा प्रदान वहाँ के कविता हम निवेदित करे के चाहब। शुरू के लिखतनी मुक्तेश्वर तिवारी भोजपुरी के हनुमंत स्वभाव से संत, भोजपुरी के स्वभाव से संत, वाणी के बसंत भाई श्रीमंत, भोजपुरी के हनुमंत से संत, वाणी के बसंत भाई श्रीमंत, राउर छोह भरल मिलल पाती, गदगद हियरा जुड़ाइल छाती। तो हम शुरू में अपने सबके स्पष्ट करे के हम प्रयास कैनी हो कि मुक्तेश्वर तिवारी भोजपुरी के से कैले रहनी 1976 में लिखल अपना पाती में वही जैसे ये संज्ञा हम ग्रहण कैनी हो अपना व्याख्यान के विषय शीर्षक हम यह रखनी हो कि भोजपुरी के हनुमंत सिपाही सिंह श्रीमंत। अब हमनी के बिना कोनो लाग लपेट के सीधे अपना विषय वस्तु पर आवल जाओ, देखल जाओ कि भोजपुरी के एक कवि है ना में कई तरह के रंग बा घुलल मिलल है ना। ई कवि केवल प्रगतिशील धारा के ही कवि नहीं खन, केवल सामाजिक जौन विसंगत सामाजिक जौन असमानता बा ओकरे प्रति इनकर केवल लगाव नहीं है बल्कि प्रकृति के साथ है ना, और जौन प्रेम के साथ है, जौन लगाव हो सकेला आम कवि के उ सब तरह के लगाव, उस सब तरह के आस्था सिपाही सिंह बिल्कुल साम्यवादी विचारधारा से प्रभावित कवि भोजपुरी के जरूर, लेकिन वहाँ के कविता में प्रेम के भी अपने रंग पाए, वहाँ के कविता में अपने भक्ति के भी रंग पाए। हाँ, हम बिल्कुल जोर दे के कह रहल बानी, लेकिन वहाँ के भक्ति जौन बिया है ना, ईश वंदना भी वहाँ के कैले बानी, सुमिरन कैले बानी अपना किताब में, माता के गोहरौले बानी वहाँ के। लेकिन साथे साथे वहाँ के उ वंदना में भी वीणा पाणी के जौन वंदना कैले बानी ओमे वहाँ के बिल्कुल बुद्धि के साथे साथे विवेक के बात कैले बानी। वहाँ के ओमे बिल्कुल विवेक के जौन बुद्धि होला वो बुद्धि सम्बलित विवेक के वहाँ के तार्किकता के आग्रह कैले बानी माँ सरस्वती से। राम के भी वंदना वहाँ के कैले बानी, शिव के भी वंदना वहाँ के कैले बानी, कृष्ण के भी वंदना वहाँ के कैले बानी। हाँ, काहे खातिर? तो सामाजिक जड़ता के समूल नाश करे खातिर, सामाजिक विसंगतियन के मिटा के स्थापना करे चाह रहे, जो वहाँ के सपना देखले रहनी ओकरे प्रति वहाँ के ई आग्रह रहे। वही आग्रह के वशीभूत होके वहाँ के अपना निबंधन में, अपना कहानियन में, अपना आउरू गद्य पद्य रचनन में सब जगह अपना यह वैचारिकता के आग्रह के बनौले रखते हुए वहाँ के सामाजिक नवनिर्माण के, राष्ट्रीय नवनिर्माण के
फलीभूत कहीं नहीं वहाँ के। तो अब हम अपने के शुरू में ही बतावे के चाहब कि देखिए अभी से कुछ देर हाले दिन कुछ पहले 4 दिन पहले के बाद में प्रोफेसर जयकांत सिंह जी के एगो निबंध हमरा पढ़े के मिल रहा फेसबुक पर सिपाही सिंह श्रीमंत जी पर, जिसमें बड़ा विस्तार से वहाँ के सब बात के रखले रहनी। हम चाहब कि ओह बात से कुछ अलग हट के हमनी के या कुछ ओह बात के हमनी आज हमनी करम अपने सब पढ़ले हो खब वो निबंध जो फेसबुक पर डलले रहनी प्रोफेसर जयकांत सिंह जी, लेकिन हमनी का ओह से कुछ अलग हट के हमनी का ई करब। ब्रजभूषण मिश्र जी कह रहा बानी कि निखा वहाँ के नहीं थी। देखिए हम शुरुए में निवेदन कैनी हाँ कि देखिए भारत में जनवाद के जो स्वरूप बा न, तो वो भारत मूल रूप से धर्मनिरपेक्षता के हमनी बात करी ले है ना, लेकिन हमनी के धर्मनिरपेक्षता जौन बिया वो हमनी के सर्व के बात सिखावे ले, सब धर्म के प्रति आदर हमनी के राखे के बा ई बात तू सिखावे ले। धर्म विमुखता के बात हमनी के धर्मनिरपेक्षता ना सिखावे ले है ना। तो वहाँ के सिपाही सिंह श्रीमंत जी प्रगतिशील लेखक संघ से जुड़ाव रहे, वहाँ के प्रगतिशील आंदोलन वहाँ के जौन प्रदान समझला पर बात स्पष्ट हुई कि भारत भूमि पर भी वहाँ के उतने लगाव देश से यह देश के संस्कृति से, यह देश के प्रकृति से वहाँ के उतने लगाव रहे जितना कोनो राष्ट्र प्रेमी या घनघोर राष्ट्रवादी का हो सकत बा। ऐसे हम ये बिल्कुल स्पष्ट शुरू में कर देवे के चाहब कि वहाँ के जनवाद जौन रहे लोक कल्याण के भावना से है ना, भारतीय मिट्टी के सुवास ले ले रहे वो जनवाद है ना, भारतीय समाज में समरसता के स्थापना खातिर वो जनवाद रहे है ना, धर्म के अफीम के गोला माने वाला उस जनवाद ना रहे है ना, कि धर्म के अफीम के गोला कह के वो संबोधित करे। कोनो विदेशी देवता से प्रभावित होके वो जनवादी ना भई रहलन है ना। भारतीय देवता, भारतीय सरस्वती माता, भारतीय राम, भारतीय कृष्ण संस्कृति के जो निधान पुरुष वालों वो लोग से भी वो अपना गीतन में, अपना कवितन में वो समाज कल्याण के, राष्ट्र निर्माण के जो उनकर सपना रहे ओकरा के फलीभूत करे खातिर वंदना कैले बड़े, अनुरोध कैले बड़े, अभ्यर्थना कैले बड़े। तो हम अब अपने सबके ये बतावे के चाहब कि अजय कुमार तिवारी जी बता रहा बानी कि प्रगतिशील लेखक संघ से जुड़ल रहनी। हाँ बिल्कुल जुड़ा रहनी, हम शुरू में कहनी हाँ कि प्रगतिशील आंदोलन से बिल्कुल जुड़ाव वहाँ के रहे, लेकिन इस सब कुछ के बावजूद जौन हम अपने सबसे निवेदन कैनी हाँ ओकरा के आगे अपना वार्ता के दौरान हम स्पष्ट करब और उदाहरण के जरिए कि कैसे वहाँ के जनवाद जौन रहे वो भारतीय संपोषित जनवाद रहे है ना, ओकरा में धर्मता ना रहे है ना, धर्मनिरपेक्षता रहे, कौना तरह के वो धर्म समादर से भावना वहाँ के है ना नहीं। ये हमारा विनम्र आग्रह बा अपने सबसे। देखिए सिपाही सिंह श्रीमंत जी अपने सब जानत बानी कि गोपालगंज जिला के बैकुंठपुर थाना में जोन गंडक नदी बिया ओकरे दक्षिण बसल एगो गांव बा मूजा है ना। तो मूजा गांव के रहे वाला वहाँ के रहनी, पोस्ट एकर मठियारी हो राजापट्टी का लगे ई बा गांव है ना। तो उजवा 8 मई 1923 के है ना, 8 मई 1923 के जन्म भई रहे यहाँ के है ना। आदित्य नारायण सिंह जी के यहाँ एगो साधारण गृहस्थ परिवार में सिपाही सिंह श्रीमंत रहे। वहाँ के चाचा जी आदित्य नारायण सिंह जी बहुत होनहार वीरवान के होत चिकने पात। यहाँ के लइकाइए में कवित्व के प्रति जो आकर्षण रहे, कविता लिखे पढ़े के प्रति, साहित्य के प्रति है ना, समाज के प्रति, संस्कृति के प्रति जौन वहाँ के आग्रह रहे, तौना के देख परख के है ना, पूत के पाँव पलने में पहचान लेहल जाला है ना। तो यहाँ के चाचा जी जे रहनी
आदित्य नारायण सिंह जी यहाँ के सिपाही सिंह जी के बचपने से होनहार बालक के रूप में देखनी आ पूरा उत्साहवर्धन के शुरू में यहाँ के अपने सब जानत तनी कि एगो उपनाम रखले रहनी अपना नाम के साथे जोड़ी के सिपाही सिंह पगला, है ना। पगला यहाँ के बचपन से लिखे के यहाँ के एगो नशा आपन प्रेम कहीं पगला शब्द से यहाँ के आसक्ति रहल होई कोनो, है ना। लेकिन ई बाद वहाँ के साहित्यिक अवदानन के देखला के बाद ही बुझा रहल बा कि ई पगला उपनाम काहे यहाँ के रख लेले रहनी। एगो तो ओकर कारण ई रहल होई यहाँ के शुरू से बड़ा मनस्वी रहल हो, है ना। कोनो तरह के जौन विचार यहाँ के मन में जागत हुई ओह विचार के ओह हासिल करे खातिर यहाँ के बिल्कुल पगला जात हो कब, है ना। वो नशा में आ जात हो कब यहाँ के, है ना। खूब पढ़े के बा, खूब लिखे के बा, पागलपन के ई बात अपन लक्ष्य करे के शक्ति ना जाग पावेला। तो कहे के मतलब ई बा कि सिपाही सिंह श्रीमंत जी के जौन उपनाम रहे पगला, ई शुरुए से वहाँ के साथे जो जुड़ा रहे। देखल जाए के चाहिए कि वहाँ के धुनी के आपन पक्का आदमी रहनी, है ना। आपन धुनी के आपन लक्ष्य के पूरा करे खातिर कोनो सीमा तक जाए वाला, है ना, पूरा शक्ति पूरा गति के साथ जुड़ के आपन लक्ष्य पूरा करे वाला वहाँ के आदमी रहनी। अब पूरा तरह से वहाँ के आपन लक्ष्य के हासिल करके बिल्कुल वहाँ के मानत रहनी, है ना। बाद में 1962 के आसपास यह नाम से मुक्ति मिलल। साहित्यिक समारोह में कई गो बुजुर्ग साहित्यकार सब यहाँ के अति कई लोग की भाई ई पगला नाम अपने के अब कृपा करके बदल दहल जाओ आ हमनी एगो नया उपाधि अपने के जौन दे रहल बानी ओकरा के अपने ग्रहण कइल जाओ। तो वहाँ के श्रीमंत जौन उपाधि जौन कहीं ओकरा के या समादर पूर्वक साहित्यकार समुदाय के द्वारा जौन ई संबोधन वहाँ के देहल गइल ओकरा के वहाँ के अपनौनी, ओकरा के वहाँ के स्वीकार कैनी आ श्रीमंत नाम से वहाँ के ई अपन ई कैनी। तो श्रीमंत नाम वहाँ के साथे जुड़ गइल, है ना। ई श्रीमंती जौन बा वहाँ के साहित्य में साहित्य के स्थायी भाव के रूप में बरकरार रह गइल, है ना। श्रीमंती जौन बा ओह पागलपन के बाद जौन श्रीमंती जौन वहाँ के संबोधन मिलल, इस श्रीमंती साहित्य में बिल्कुल कायम रह गई वहाँ के आजीवन हो के वहाँ के अपन जीवन जियनी, है ना। तो हम अब अपने के ई बतावे के चाहत रहनी है कि मुजा जौन गांव बा ई अपने के मुजफ्फरपुर, पश्चिम चंपारण एने गोपालगंज ई तीनों जिला के तीन मुहानी ओकरा के कह सकतनी, सीमांत कह सकतनी, ओजवा ई बा। तो तीन तरह के भाषा वहाँ मैथिली, भोजपुरी आ बज्जिका, ई तीनों के भाषाई संस्कृति जौन बिया उ सिपाही सिंह जी के प्रभावित कैलस। गंडकी नदी के तट पर वहाँ के रहनी, हर साल बाढ़ के खेला तबाही झेलत रहनी, है ना। पूरा कृषक समुदाय से जुड़ाव वो क्षेत्र के बा। तो ई किसानी जौन बा यहाँ के कविता में बार बार आयल बा, है ना। 1942 में वहाँ के जौन गांधी जी के अंग्रेजों भारत छोड़ो आंदोलन रहल ओमें भी वहाँ के हिस्सा लेनी। लेकिन अंग्रेज सिपाही लोग लाख चाहल, अधिकारी लोग लाख प्रयास कइल सिपाही सिंह जी के पकड़े के, लेकिन वहाँ के पकड़ैनी ना, है ना। बराबर एने से ओने भागत परावत रहनी। आप जेल के बहरी रह के जे स्वतंत्रता सेनानी लोग रहे ओकरा के यहाँ के सहयोग करत रहनी आ सहयोग कैला के साथे साथे स्वतंत्रता आंदोलन के प्रदान करे में, ओकरा के तेवर प्रदान करे में यहाँ के लागल रहनी। आ इस तरह से स्वतंत्रता आंदोलन में भी क्रांतिकारियों के लुक छुप के यहाँ के मदद करत रहनी। यही बीच वहाँ के बियाह पहले ही हम बताए अपने के कि शारदा देवी जी से यहाँ के विवाह हो चुका रहे, है ना। बाद में वहाँ के 1942 में आंदोलन
में जब वहाँ के भाग लेनी तो ओकरा चलते यहाँ के मैट्रिकुलेशन के पढ़ाई कुछ बाधित भई रहे, जौना के फिर बाद में वहाँ के पूरा कैनी आ फिर वहाँ के राजेंद्र महाविद्यालय जौन की काफ़ी नामी कॉलेज है सारण प्रमंडल के, ओजवा यहाँ के आके अपन ग्रेजुएशन में अपन शिक्षा अपन प्रारंभ कैनी आ स्नातकीय शिक्षा जौन बा राजेंद्र महाविद्यालय जौन छपरा में बा, राजेंद्र कॉलेज छपरा, ओजवा यहाँ के ओजवा जे गुरु यहाँ के सब उपलब्ध भइल है ना, जेकरा मार्गदर्शन में है ना यहाँ के अपन शिक्षा पूरा कैनी राजेंद्र महाविद्यालय में। ओजवा 3 गो गुरु लोग यहाँ के बहुत नामी गिरामी है ना, एकदम बिल्कुल अपने सब केहू जानतनी। आचार्य शिवपूजन सहाय जी ओजवा रहनी है ना, पंडित जनार्दन प्रसाद द्विज रहनी वहाँ के है ना, हिंदी के सुप्रसिद्ध कवि वहाँ के, गद्य में भी हमने वहाँ के पढ़ले रहनी स। जब मैट्रिकुलेशन में पढ़त रहनी तो किसले एगो कहानी संग्रह रहे जनार्दन प्रसाद झा द्विज जी के, उमें गायक कहानी एगो हमने पढ़ले रहनी स। तो कहे के मतलब कि सुकवि जनार्दन प्रसाद झा द्विज है ना, प्रिंसिपल मनोरंजन बाबू आ शिवपूजन सहाय, ये तीनों शिक्षक के रूप में एजवा सानिध्य अपन प्रदान कैनी सिपाही जी के, सिपाही सिंह जी के। आ वहाँ के ओह लोग के मार्गदर्शन में राष्ट्रीयता के भावना है ना, सामाजिक जौन संदर्भ रहे उसे लगाओ। अपने जानता नहीं कि प्रिंसिपल मनोरंजन जी फिरंगिया के है ना, जौन भोजपुरी के बहुत कालजयी रचना ही फिरंगिया है ना, जौना में ओह बरा के देश दुर्दशा के, भारत दुर्दशा के चित्रण देखे के मिलेला। तो कहे के मतलब ही कि जौन सामाजिक बोध जौन बा उ वहाँ के प्रिंसिपल मनोरंजन बाबू से पौनी, वहाँ से सीखनी। वहाँ के शिवपूजन सहाय जी से भाषा के जौन लालित्य हो सकता है ना, साहित्य में जौन सौंदर्य पैदा करे वाली गद्य में खास करके है ना, तो उ वहाँ के या संपादन क्षमता है ना, ये सब वहाँ के हासिल कैनी आचार्य शिवपूजन सहाय जी से। आ काव्य कला में जो प्रवीण है ना सुकवि जनार्दन प्रसाद झा द्विज हिंदी के वहाँ कवि रहनी, वहाँ से वहाँ के हासिल कैनी। आ एह तरह से तीनों गुरुअन के संपर्क में रह के जौन साहित्यिक संस्कार यहाँ के मिलल, वो बाद के रचनात्मक व्यक्तित्व के गढ़े में बहुत हद तक यहाँ के सहायक भइल। अब हम अपने के ये बताए कि आगे तो हम बताई कि 1951 में यहाँ के पटना ट्रेनिंग कॉलेज से यहाँ के DPNED के डिग्री प्राप्त कैनी। फिर बिहार विश्वविद्यालय से यहाँ के MA के डिग्री हासिल कैनी। 1953 में यहाँ के MAd के डिग्री हासिल कैनी पटना विश्वविद्यालय से है ना। 1953 उस साल रहे जौना साल यहाँ के बिहार शिक्षा सेवा में चयनित भईनी, शिक्षा अधिकारी के रूप में यहाँ के चयनित होके बतौर सरकारी सेवक अपन नौकरी यहाँ के शुरू कैनी है ना। एह बीचे मुजफ्फरपुर में भी मौका मिलल, छपरा में भी यहाँ के पढ़ाई के मौका मिलल है ना। ये सब बढ़िया बढ़िया गुरु लोग यहाँ के भेटाइल, जौना के चलते यहाँ के साहित्यिक व्यक्तित्व के जौन सुगढ़पन मिलल वो कमाल के आ बहुत बढ़िया ढंग से यहाँ के अपना रचनात्मक व्यक्तित्व में प्रतिफलित भइल है ना। 1953 में शिक्षा बाद विभिन्न जिला अनुमंडलन में यहाँ के घूम घूम नौकरी यापन कैनी, लेकिन वह नौकरी के दरमियान भी भोजपुरी के विकास में यहाँ के बराबर लागल रहनी। स्कूलन में यहाँ के हेडमास्टर साहब लोग के कह दिल रहनी कि भाई अपने सबहन अंत्याक्षरी के प्रतियोगिता जरूर आयोजित कराएं, साहित्यिक कार्यक्रमन के जरूर आयोजित करें है ना। मास्टर साहब लोग के यहाँ के निर्देश ही रहे कि साहित्यिक कार्यक्रम, अंताक्षरी है ना, साहित्यिक प्रतियोगिता, सांस्कृतिक प्रतियोगिता, इस सब विद्यालयन में करके लड़कन में सांस्कृतिक चेतना जगावे के प्रयास होके के चाहिए है ना। रामचरितमानस पर आधारित अंत्याक्षरी यहाँ के कराएं है ना। आप गुरु जी लोग के प्रेरित करी कि भाई इस तरह के कार्यक्रम विद्यालय में जरूर आयोजित होके के चाहिए। फिर हम अपने के यहाँ के व्यक्तित्व की ओर
यहाँ के कृतित्व की ओर इशारा करत हम ये बतावे के चाहब कि 1973 में अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के गठन भैला के बाद यहाँ के ओकर संस्थान है ना 1973 में जब अखिल भारतीय साहित्य सम्मेलन के गठन भइल तो ओकर जौन संस्थापना करे वाला जौन भोजपुरी के महान व्यक्तित्व सब रहे ओमे इहों के एगो रहनी है ना 1978 में जब भोजपुरी अकादमी सरकार के द्वारा गठित भइल तो ओहो में यहाँ के बहुत अग्रणी भूमिका रहे यहाँ के विचार के यहाँ के नेतृत्व के यहाँ के मार्गदर्शन में ही गठित भइल भोजपुरी अकादमी है ना। अब हम यहाँ ये बतावे के चाहब अपने के कि जब यहाँ के मुजफ्फरपुर में शिक्षा अधिकारी के रूप में कार्यरत रहनी तौने बेरा भोजपुरी के पाठ्यक्रम के पढ़ाई शुरू हो विश्वविद्यालय में बिहार विश्वविद्यालय में ओकर स्वीकृति यहाँ के उजवा रहते मिलल है ना। तो रिपुसूदन बाबू डॉक्टर प्रभुनाथ सिंह जी ये सब लोग मिल के जब पाठ्यक्रम तैयारी करे लागल तो वह समितियन में यहाँ के स्थान मिलल यहाँ के में काफ़ी मदद कैनी है ना। रिपुसूदन बाबू के जरिए जयकांत बाबू अपना निबंध में लिखले रहनी वो दिन की चौबे जी से संपर्क करके पाठ्यक्रम निर्धारण करके जब किताब छापे के बात आई भोजपुरी गद्य संग्रह और पद्य संग्रह ये दोनों किताब जब सबसे पहले छपल वहाँ बिहार विश्वविद्यालय में तो कुछ अर्थ संकट आ गई रहे है ना। वो अर्थ संकट के निवारण करे में भी शिक्षा अधिकारी जे रहनी वहाँ के सिपाही सिंह श्रीमंत जी वहाँ के काफ़ी मदद कैनी अपना लगे से पैसा निकाल के वहाँ के दहनी है ना। एक मुश्त वहाँ के कहनी कि भाई ये किताब छपे के चाहिए एमे कोनो तरह के अगर अड़चन आ रहा बा तो हम व्यक्तिगत रूप से है ना अपना वेतन के पैसा से हम अपने सब के मदद करब लेकिन अपने सब एह काम के रोकी मत एकरा के आगे बढ़ाई है ना। तो जौन भोजपुरी गद्य पद्य संग्रह छपल है ना भोजपुरी के विश्वविद्यालय स्तर पर पढ़ाई के जब वहाँ शुरुआत भइल तो उनमें बहुत अग्रणी भूमिका यहाँ के रहे है ना। तो खाली रचनात्मक के वहाँ के योगदान ना रहे एगो शिक्षा शास्त्री के रूप में भी वहाँ के भूमिका के हमने जो देख सकत बानी सब है ना। भोजपुरी गद्य पद्य प्रकाशन में आर्थिक तंगी के वहाँ के जोन मिटावे के प्रयास रहे ओकरो के हमने के याद करे के चाहिए। इस तरह के दान वहाँ के आर्थिक दान कई बार वहाँ के भोजपुरी साहित्य में प्रकाशन के अवसर पर वहाँ के देखौनी है ना। यह कारण रहे कि कृष्णानंद कृष्ण जी वहाँ के कहस कि यहाँ के भोजपुरी के भामा शाह हुई है ना। तो भोजपुरी के भामा शाह को के भी वहाँ के संबोधित कई गई है ना। वहाँ के दानी प्रकृति के है ना आर्थिक मदद करे में भी वहाँ के व्यक्तिगत जो वेतन रहे वह से वहाँ के मदद करी है ना। तो कहे के मतलब कि तन मन धन हर तरह से साहित्य के विकास में भोजपुरी के संवर्धन में भोजपुरी के ई हनुमंत लागल रहले श्रीमंत जी है ना। जब यहाँ के भोजपुरी अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन से जब यहाँ के लगाव रहे उस बेरा यहाँ के पहले साहित्य मंत्री बननी होकर शुरू के दौर में अब बाद में यहाँ के जब 17वां अधिवेशन आयोजित भइल भोजपुरी साहित्य सम्मेलन के तो ओमे यहाँ के महामंत्री बनावल गई। यहाँ के महामंत्रित्व काल में बहुत विकास भइल बहुत तरह के रचनात्मक प्रकाशन भी सामने आयल अब बहुत तरह के आंदोलन के भी सशक्त करे में यहाँ के नेतृत्व में जो बड़ा तत्कालीन अध्यक्ष रहनी वहाँ के नेतृत्व में बहुत भोजपुरी के आंदोलन गति पकड़लस है ना। यहाँ के हम अपने सबके बताए कि जब यहाँ के महामंत्री रहनी भोजपुरी अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के वही घड़ी एगो कार्यक्रम में भाग लेबे उमाशंकर जोशी जी आई रहनी साहित्य अकादमी के अध्यक्ष पटना में। तब पांडे कपिल का नेतृत्व में मिलके सिपाही सिंह श्रीमंत जी का नेतृत्व में मिलके ओबरा साहित्य अकादमी के तत्कालीन अध्यक्ष उमाशंकर बाबू के एगो यहाँ लोग जना में बहुत तथ्यगत ढंग से भोजपुरी के साहित्य अकादमी से मान्यता प्रदान करे खातिर
यहाँ लोग इन अपन बात रखले रहनी। जोन मेमोरेंडम जोन यहाँ सब सौंपनी वो छपल बा एगो किताब यहाँ के आयल बाद में निबंध संग्रह। वो निबंध संग्रह में वो दस्तावेज के रूप में शामिल बाटे, ओकरा के देखे पढ़े के चाहिए। 10 गो बिंदुओं पर कितना बढ़िया सुचिंतित ढंग से साहित्य अकादमी के ओह बेरा यहाँ लोग सिपाही सिंह श्रीमंत जी, पांडे कपिल जी और वो सब भोजपुरी आंदोलन से जुड़ल सब विद्वान लोग जौन साहित्य अकादमी में वो बेरा अपन स्मार देले रहे लो, जौन अपन ज्ञापन सौंपले रहे, देखे पढ़े के चाहे कि कितना भोजपुरी के समृद्धि के तार्किक ढंग से वो बड़ा उपस्थापन भई रहे यहाँ सबके द्वारा। तो हम ये बतावे के चाहत रही हूँ कि ये तो आंदोलन के दिशा यहाँ के महामंत्रित्व काल के अवदान रहे, लेकिन रचनात्मक अवदान भी कम ना रहे। 2 गो बहुत बढ़िया किताब 2-3 गो अली सा है ना, निर्गुण बानी डॉक्टर शंभू शरण आ कुलदीप नारायण झड़प जी के संपादन में ये किताब आयल। संत काव्य के संत कवियन के ई कवितन के संग्रह रहे, पदन के संग्रह रहे, है ना। कुछ मनमुटाव हो गई रहे शंभू शरण आ कुलदीप नारायण झड़प जी के बीच में, जौना के चलते कुछ दिन खातिर व्यवधान आई रहे। तो ओह मनमुटावों के दूर करे में, है ना, जौन अभिभावकीय भूमिका हो सकेला सिपाही सिंह श्रीमंत जी ओकरा के निभौनी आ कहनी कि भाई ई किताब निर्गुण बानी जौन बात जरूर छपे के चाही। आ ओहू बेरा अपना लगे से 1000 रुपया यहाँ के निकाली के देले रहनी कि भाई है लियाओ हमरा ओर से, आज अपने सभी पैसा हमरा के लौटा दे। बाद में जब समर्थ हो जाई, सम्मेलन लायक हो जाई तो हमरा के लौटा दे। बाद में वो पैसा लौटल कि का भैली हमनी के नहीं के मालूम ना, हमनी के जाने के कोनो प्रयास के जरूरत बा। लेकिन हाँ ऐसे जरूरी आ रहल बा कि भोजपुरी आंदोलन में तन मन धन हर तरह से तैयार रहे वाला यह योद्धा के हमनी के बराबर याद रखे के चाही आ वहाँ से प्रेरणा ग्रहण करे के चाही, है ना। तो दोसर एगो किताब वहाँ के आई रहे ना, कहानी संग्रह भी एगो ओह बड़ा आई रहे। भोजपुरी के एगो निबंध संग्रह भी ओह बड़ा पूरी के प्रतिनिधि कहानी भोजपुरी के इस नाम से एगो भोजपुरी संस्थान पटना से ओह बड़ा जौना बेरा यहाँ के रहनी पटना में काफ़ी सक्रिय, तौने बेरा ये संग्रह आई रहे। कृष्णानंद कृष्ण और सिपाही सिंह श्रीमंत ये दोनों आदमी मिलके संपादित कैले रहे, जौना में जितना बढ़िया 28 गो कहानी हमरा समझ से बाड़ी से अगर हमारा साथ दे रहल बा तो संभवतः 28 जौना में जितना महत्वपूर्ण कहानी लगभग बाड़ी से सब बाड़ी से सिंह केसर बाई शिव पूजन सहाय जी के होके, चाहे मौनी बाबा दंडी स्वामी विमलानंद सरस्वती जी के, दक्षिणा पंडित पांडे जगन्नाथ प्रसाद सिंह जी के, अर्धांगिनी वृंदावन बिहारी जी के, हड़ताल कहानी पांडे नर्मदेश्वर सहाय जी के, या उनमें कहानी सी के भी एगो रहे, है ना, जी के सतुआ, है ना, बड़ी सुंदर कहानी भी आपने सबके पढ़े के चाहिए। पधया जी के सतुआ, फिर मुक्तेश्वर छनक तलाश चक्रोड, राम वृक्ष विधुर जी के, रामेश्वर सिंह कश्यप जी के कहानी मछरी, पांडे सुरेंद्र के कहानी माया घोष, अनहरिया, है ना, रामनाथ पांडे जी के अनहरिया छपचात रहे, राधा गात हों ईश्वर चंद्र सिंह, सुखिया उमाकांत वर्मा जी के, जहाज के पंछी गिरजा शंकर त्रिवेदी जी के, आपन घर जवाहर सिंह जी के, है ना, या फिर कीर्तन कहानी मधुकर सिंह जी के, ढिबरी कहानी विजेंद्र अनिल जी के, तैयब हुसैन पीड़ी जी के कहानी तित्तिर के जोड़ी, या प्रोफेसर ब्रजकिशोर जी के, रावण अब ही मरल नहीं है कृष्णानंद कृष्ण जी के, फिर वही पी चंद्र विनोद जी के, हिमांशु कुमार जी के, कन्हैया सिंह सदै जी के, ये सब जे ओबरा के मशहूर कहानीकार रहलन, है ना, लब्ध प्रतिष्ठ जे ओबरा कहानीकार रहे लो, वो सबके कहानियन के संपादित कृष्णानंद कृष्ण जी। यही तरह से
बड़ी सुंदर एगो निबंध संग्रह भी ओबरा आयल है ना, बड़ी सुंदर निबंध संग्रह आयल एगो निबंध निकुंज नाम से है ना, जौना में भाषिक खंड में भोजपुरी स्वभाव पर हजारी प्रसाद द्विवेदी जी, भोजपुरी के प्रामाणिकता पर उदय नारायण तिवारी जी, भोजपुरी भाषा के स्वरूप के सवाल पर गणेश चौबे जी, सैद्धांतिक खंड में एक काव्य आजीवन पर डॉक्टर बसंत कुमार जी, रस निष्पत्ति पर डॉक्टर लक्ष्मी शंकर त्रिवेदी जी, वैचारिक निबंध के खंड में वंदे मातरम पांड्य नर्मदेश्वर सहाय जी के निबंध यहाँ लोग इन संपादित कैनी है ना, योग के उपयोगिता पर संत कुमार वर्मा जी लिखले रहनी निबंधों में, नारी शीर्षक निबंध छपल अक्षयवर दीक्षित जी के, भोजपुरी फोकलोर पर कृष्णदेव उपाध्याय जी के उनमें लेख शामिल रहे, अनुसंधानात्मक जौन खंड रहे उनमें कबीर के कहाँ जन्म और कहाँ मरण भइल यह पर एगो निबंध लिखले रहनी कुलदीप नारायण झड़प जी, वर्णनात्मक खंड जौन एकर रहे उनमें चंपारण आ भोजपुरी पर डॉक्टर धर्मेंद्र ब्रह्मचारी शास्त्री जी के रहे निबंध, मारिसस आ भोजपुरी पर मुनीश्वर लाल चिंतामणि जी, नयका गांव पुरनका गांव पर प्रोफेसर विजय बलियाटिक जी के लेख रहे है ना, मुनिवर विश्वामित्र पर कमला प्रसाद मिश्र विप्र जी लिखनी, वहीं यानी भावनात्मक खंड जो ने निबंध निकुंज के रहे उनमें पानी शीर्षक निबंध रहे महेंद्र शास्त्री जी के, रामेश्वर नाथ तिवारी निबंध रहे, पनही निबंध रहे उनमें पाठक जी के, डॉक्टर उमाशंकर, अनिल कुमार तिवारी बेसुध के वो हास्य प्रधान व्यंग्य प्रधान निबंध रहे, चेयर चिपकेरिया है ना, चेयर चिपकेरिया बड़ा हास्य व्यंग्य प्रधान, श्रीमंत जी के में निबंध एगो रहे हास्य व्यंग्य परक ही जौना के वहाँ के शीर्षक डल्ले रहनी लात के देवता है ना, तो श्रीमंत जी के निबंध भी में संकलित बाटे। फिर वही तरह से ललित निबंध के कोटि में हड़बड़ रंजन बाबू के है ना जी के निबंधों में संकलित बा, अविनाश चंद्र विद्यार्थी जी के एगो बड़ी सुंदर शीर्षक आकर्षक शीर्षक के निबंध बा बेटा के नैहर है ना, फिर भोजपुरी शिल्प आ ओकरा भाषा पक्ष पर वीरेंद्र है ना, हरिनाकुश मन पर है ना निबंध खंड बा ओकरों में संस्मरणात्मक लेखों में भी बांसों महेंद्र शास्त्री नाम से एगो निबंध हुआ के लिखनी, तो इस सब निबंधन के कहे के मतलब ई बा कि संपादन के भी जौन कला रहे सिपाही सिंह श्रीमंत जी के वो अद्भुत रहे, कहाँ कहाँ से कैसन कैसन अनमोल मोती चुन के ले आके माला पिरोवे के बा ई बात वहाँ के खूब जानत रहनी, खूब समझत रहनी। तो कहे के मतलब ई बा कि वहाँ के ई बात सब संपादन के दिशाएं अगर देखल जाओ तो ये बहुत मतलब कि अद्भुत क्षमतावान अद्भुत प्रतिभाशाली व्यक्तित्व साहित्यकार वहाँ के रहनी। अब वहाँ के जरा रचनात्मक अवदान पर हमनी के कुछ बात जल्दी जल्दी कही जाओ, अब तब वहाँ के कविता पर वहाँ के और सब रचनात्मकता के विश्लेषण परक हमने ऊपर बात शुरू कही जाई अब बतकही कही जाई। पहले संक्षिप्त रूप से हम वहाँ के जो रचनात्मक अवदान रहल बा ऊपर अपने सबके ध्यान आकर्षित करे के कोशिश करब, ध्यान खींचे के प्रयास करब। वहाँ के कहली जला एगो इंटरव्यू में वहाँ के कहले रहनी कि 6 बरिसे में है ना 6 वर्ष में ही वहाँ के अपन पहल की कविता लिखले रहनी है ना, तो बहुत बालपन से ही हम अपने के बतौले रहनी है कि बहुत बालेपन से यहाँ के कविता लिखे के जौन नशा जौन चढ़ल है ना, जौन कविताई यहाँ के जागल वो बाद में और उहे पनपत गईल फलत फुलात गईल है ना। 1945 में एगो बड़ी मशहूर कविता यहाँ के आई रहे है ना, ओकरा बाद कविता कहानी निबंध समीक्षा हर क्षेत्र में यहाँ के लेखन के प्रतिभा के धनी यहाँ के रहनी। 27 वर्ष के जब यहाँ के रहनी 27 वर्ष के उम्र में सन 1950 में यहाँ के भोजपुरी के कविता संग्रह पहल की कविता संग्रह उषा रानी आई 1950 में है ना। तो ऐसे 1950 से लगभग यहाँ के सिलसिलेवार ढंग से है ना बिल्कुल क्रमबद्ध ढंग से अगर सोचल जाओ तो वह बेरा से यहाँ के रचनात्मक व्यक्तित्व या रचनात्मक अवदान के शुरुआत
लिखत होकर पहले ही से, लेकिन पहल का संग्रह 27 वर्ष के ही उम्र में यहाँ के आयल 1950 में उषा हिंदी कविता संग्रह यहाँ बढ़िया कविता संग्रह रहे नाश और निर्माण, नाश और निर्माण नाम से 19 कविता संग्रह। बाद में और दूसर का संस्करण भी 1972 में आयल, कर नाम यहाँ के बदल के कह दहनी ध्वंस गान निर्माण गीत, निर्माण गीत के नाम से 1972 में एक दूसर का संस्करण आयल। फिर देखल जाओ दूसर की जवन हिंदी कविता संग्रह आयल यहाँ के, जब यहाँ के एलएस कॉलेज में जब यहाँ के रहनी तौना बेरा भूखी भिखारिन है ना, यही से यहाँ के काव्यात्मक आस्वाद के काव्यात्मक रुचि के अपने के परख मिल जाई कि यहाँ के कर शीर्षक डलले रहनी हिंदी कविता संग्रह ही रहे दूसर का कविता संग्रह यहाँ के भूखी भिखारिन 1951 में आई रहे है ना। एगो नाटक यहाँ के लिखले रहनी हिंदी में द्वापर की क्रांति है ना, द्वापर की क्रांति 1953 में ही आई रहे ये नाटक है ना। फिर भोजपुरी साहित्य परिषद मैरवा में एगो प्रकाशित कैले रहे बड़ी जो यहाँ के मशहूर कविता ही हो आंधी, वही नाम से यहाँ के भोजपुरी कविता संग्रह दूसर का कविता संग्रह 1953 में आई है ना। भोजपुरी साहित्य परिषद मैरवा एक के छपले रहे। 1973 में यहाँ के सबसे मशहूर जवन काव्य संग्रह बा प्रसिद्धि के मूल आधार बा है ना, यहाँ के कविता के जौन मुख्य जौन टोन जौन बा वो टोन आ टेम्परामेंट के प्रतिनिधित्व करे वाला जौन संग्रह बा ओकर नाम है के जगाईले है ना। तो जवानी के जगाईले 1973 का संग्रह भोजपुरी के जौना में प्रगतिशील विचारधारा के कविता है सो है ना। वैचारिक आग्रह कौना दिशा में ओह बेरा रहे है ना, ई अपने के स्पष्ट छाप में देखे के मिली। प्रगतिशीलता से भरल पुरल ई कविता सब बाड़ी सा आ सबसे जौन आह्लादक जौन भोजपुरी खातिर गौरव के जौन बात बिया वो ई बिया कि यह संग्रह के 3-3 गो संस्करण छपल। भोजपुरी के बहुते कम ऐसा किताब बाड़ी सा है ना, खास करके कविता के जौना के संस्करण पर संस्करण निकलल होके। तो हम अपने के बताई कि सिपाही सिंह श्रीमंत जी के यह प्रगतिशील विचारन से भरल पुरल जौन कविता रहली सा ओकनी के संग्रह जवानी के जगाई लेके अबले 3 गो संग्रह 3 गो संस्करण आ चुकल बा अपने के सामने। हम एक किताब के हम वहाँ के जवानी के जगाई ये किताब हमरा लगे बिया मिला रहे, वहाँ के पारिवारिक सदस्य लोग हमरा के देले रहे लोग मिला रहे हमरा ये किताब। तो ये किताब 1973 में आई रहे। फिर बालोपयोगी कविता यहाँ के जो बांसुरी है में कविता संग्रह बाल कविता के इस संग्रह बा आई रहे है ना। फिर अपने कि यहाँ के कवि और निबंधकार तो बहुत बढ़िया समीक्षक तो रहबे कनी के बहुत उतने उम्दा रहनी यहाँ के उतने सुंदर है ना, शोधान्वेषी भी है ना। विश्वविद्यालय के वरीय प्राध्यापक प्रोफेसर अरुण जी के मार्ग निर्देशन में वहाँ के अपन शोध कार्य शुरू कैले रहनी है ना, आ ओकरा के अंजाम भी देहनी। लेकिन ये भोजपुरी के दुर्भाग्य रहे कि यह कृति व्यक्तित्व का ही मौका ना मिल सकल कि वो पीएचडी के डिग्री से वो गौरवान्वित हो सके है ना। लड़िका भारतेश्वर जी ओकरा के छपौले ओह किताब के है ना। वो किताब थरुहट के लोक से बहुत अनमोल थाती ई किताब जौन थरुहट जाति जौन आदिवासी समुदाय से जुड़ल जौन जाति बिया हमनी के पश्चिमी चंपारण सब क्षेत्र में रहे वाली है ना। वो भोजपुरी ओजवा भी बात अपने के देखे के मिली। ओजवा
थरुहट के लोकगीत बाद में ये किताब आयल है ना, एकरा के हम अपने के देखावे के चाहब। यह किताब यहाँ गीत है ना अब प्रकाशित हो चुकल बा। वहाँ के लड़का भारतेश्वर जी है ना, भारतेश्वर जी वहाँ के लड़का छपौननी किताब आ लोक साहित्य के अनन्य साधक गणेश चौबे जी के पुण्य स्मृति के समर्पित करब। ये भारतेश्वर जी ये सिपाही सिंह श्रीमंत जी प्रबंध रहे, ओकरा के छपौनी बहुत अनमोल अवदान अनमोल ख्याति दिया। ये किताब बहुत बढ़िया शोध ग्रंथ के रूप में सामने आई। ऐसे हमनी के सिपाही सिंह श्रीमंत जी के शोध प्रज्ञता के भी परिचय मिला था। अब हमनी के ये देखे के चाहिए कि और बाद में जवन वहाँ के लड़का स्वर्गीय अब उहों के ये दुर्भाग्य बा कि इतना रुचिपूर्वक है ना, इतना अनुराग पूर्वक, इतना श्रद्धा पूर्वक पिता के एकरा के जुगौले रखे में वहाँ के रचनात्मक अवदान जो ना छप सक रहे, जो अप्रकाशित रचना रही सो ओकनी के छपवावे में आ फिर रचनावली भी वहाँ के प्रकाशित कैनी है ना। स्वर्गीय अब उहों के यह दुनिया में ना रह गई। वहाँ के लड़का स्वर्गीय भारतेश्वर बाबू भारतेश्वर नारायण सिंह जी उहों के अब दुनिया में ना रह गई। वहाँ के जौन किताब रचनावली के रूप में सामने आयल वो हम अपने सबके देखावे के चाहब। एगो जौन खंड पहिलका खंड जौन बा एमे हिंदी कविता एमे छपली सो है ना, हिंदी कविता श्रीमंत रचनावली में सब में वहाँ के छपली किताब महामाया प्रसाद विनोद जी एक संपादन कैनी है ना। भारतेश्वर जी के पहल पर है ना वहाँ के नेतृत्व में ये सब किताब छपल, जोना के संपादन महामाया प्रसाद विनोद जी कैनी। श्रीमंत जी पर जौन निकलल श्रीमंत रचनावली जौन खंड 2 निकलल एक संपादन भोजपुरी के युवा साहित्यकार जितेंद्र वर्मा जी कैले है ना। ये किताब निकलल एमे जितेंद्र वर्मा जी संपादन कैले। एक भूमिका हिंदी के सुधी समीक्षक प्रोफेसर नंद किशोर नवल जी लिखले बानी। बहुत सुंदर आ छोट हने लेकिन बहुत सारगर्भित भूमिका वहाँ के लिखनी एक एमे सब वहाँ के निबंध बड़न से कहानी नाटक ई सब में संग्रह बा। गद्य रचना जौन हिंदी के रहली सो आ जौन पद्य रचना रहली सो हिंदी के उ सब रचनावली के भाग 2 में तो अभी 2 गो भाग अभी छप सकल बा। श्रीमंत रचनावली के जौन हिंदी से जुड़ल बा, हिंदी के कविता आ हिंदी के निबंध या हिंदी के रचना ही अभी छप पाली सो। अब प्रयास करे के चाहिए हमनी का कि श्रीमंत जी के जौन भोजपुरी के जौन अवदान बा ओकरो के समेट के गद्य पद्य के अलग अलग हमनी के कर दिया। हम महामाया प्रसाद विनोद जी जे अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन में बानी, अभी वहाँ के कार्यकारी अध्यक्ष के रूप में संभवतः अध्यक्ष ना बल्कि ओकरा नेतृत्व के देख रहल बानी, अध्यक्ष शरीफ सुदन बाबू बानी। तो कहे के मतलब ये बा कि ओकरा के देख रहल बानी। ब्रजकिशोर जी के बाद पत्रिका के कारोबार है ना, भोजपुरी सम्मेलन पत्रिका जौन बिया ओकरा के देख रहल बानी महामाया प्रसाद विनोद जी। हम अनुरोध करब वहाँ से कि जौन आवरो जौन 2 गो भाग बा श्रीमंत रचनावली जी ओकरा के भी छपवावे के हमनी के प्रयास करे के चाहिए। तो थरुहट के लोकगीत जौन बा सन 2002 में आई रहे, श्रीमंत प्रकाशन से छपल बढ़िया शोध ग्रंथ और एगो पुस्तिका वहाँ के लिखनी है ना। छठ पर्व से जुड़ल जौन छठ पर्व में कथा बा इहो बहुत शोध परक पुस्तिका यहाँ के बिया जौन की शोधे ग्रंथ एकरा के मानल जाए। छठ परमेश्वरी नाम से एगो किताब यहाँ के लिखले रहनी। अब बताई तनी सा हमरा के कि रउआ सबन जे कहत रहनी है कि यहाँ लोग यहाँ के प्रगतिशील विचारधारा घनघोर जनवादी रचनाकार। अब बताई जे घनघोर जनवादी रचनाकार अगर छठ परमेश्वरी पर शोध कर रहल बा, छठ परमेश्वरी पर किताब लिख रहल बा तो ओकरा के का कहल जाई है ना। ओकरा के मानल जाई ना कि भोजपुरी के जौन संस्कृति बिया, भोजपुरी लोक जीवन के जौन सुवास बा है ना, वो लोक संस्कृति के जुगावे में ओकर जनवाद कहीं से आड़े नहीं खे आयल। जनवाद उतने तक ओकरा खातिर सीमित बा जहाँ सामाजिक समरसता के संस्थापन तक
वो जनवाद ओकरा के प्रेरित प्रभावित कर रहल बा, है ना। तो ई छठ परमेश्वरी पर सन 2009 में अपन शोध ग्रंथ यहाँ के निकलनी, है ना। एगो और निबंध के किताब वहाँ के छपल, भोजपुरी भाषा लोक साहित्य एवं संस्कृति। तो इहो वहाँ के देहावसान के बादे ई किताब छपल, है ना। ई किताब भी हमरा लगे बिया, अपने सब देखी। ई किताब के जागृति पब्लिकेशन से ई किताब, पटना के जागृति पब्लिकेशन से ई किताब छपल। आ एकर भूमिका जे बा से हिंदी के सुप्रसिद्ध कवि अरुण कमल जी लिखले, बहुत सार गर्भित छोटहने भूमिका वो लिखले, लेकिन इहू में हिंदी निबंध संग्रहित बाणन स भोजपुरी के विषय पर हिंदी में लिखले बानी में, है ना। ओकर कारण रहे ई कि भोजपुरी के बाद हिंदी के बृहत्तर समुदाय में जहाँ भोजपुरी के पहुँच नहीं है, दूसरों सब लोक भाषा बोलल जाली सब उहू क्षेत्र में हिंदी भोजपुरी के बात पहुँच सके, यह उद्देश्य रहल हुई कि वहाँ के हिंदी में अपन कलम चलौनी। अब वहाँ के जौन विषय रहे देखी, वहाँ के ई जौन बाद में एने वहाँ के मरणोपरांत जौन ई किताब छपल है भोजपुरी भाषा लोक साहित्य एवं संस्कृति, एमे भोजपुरी का भविष्य नाम से एगो निबंध बा। फिर दिन भर का खोया हुआ ई निबंध बाओं में, है ना। भोजपुरी लोकगीत में भाई बहन, लोकगीतों में जीवन बोल रहा है ना। भोजपुरी की सांस्कृतिक विरासत, सारण जिले का सांस्कृतिक स्वरूप, भोजपुरी के लिखित साहित्य का सबसे प्राचीन पृष्ठ आ सबसे सुंदर आ सारगर्भित एगो लेख एक किताब में हमरा मिलल हो, जौन कि हम भोजपुरी मंथन पर जब बोलत रहनी ओकरा पहले हमरा इनाम मिल पावर रहे, है ना तो हम एकर सहायता ले रहती अपना। हमार दुर्भाग्य रहे कि वो बेरा तक ई किताब हम ना देख पौले रहनी। ई किताब जौन ओमे आचार्य महेंद्र शास्त्री पर बहुत बढ़िया एगो निबंध, शास्त्री काव्य की भूमिका, हिंदी में ही निबंध बा, है ना। 10 पेज के ई निबंध बहुत ही सारगर्भित आ बहुते तथ्यपरक आ बहुते मतलब कि समालोचकीय दृष्टि जौन आदर्श रूप हो सकता समालोचना के, भोजपुरी समालोचना के, वो माने भोजपुरी के काव्य के, भोजपुरी के कवि के मूल्यांकन के का आधार हो सकता, का ओकर निकस हो सकता, का ओकर कसौटी हो देखावत ई निबंध ओह दिशाई हमनी के देखे पढ़े के चाहिए। शास्त्रीय काव्य की भूमिका, है ना। तो ई बाओं में आ यही में जौन हम अपने के बतावत रहनी हाँ कि जौन साहित्य अकादमी के अध्यक्ष जी के जौन यहाँ लोग ज्ञापन सौंपले रहनी, यही किताब में संलेख संग्रहित बाटे। फिर अपने के हम ये बताई जे यहाँ के गीतांजलि के भोजपुरी अनुवाद कैले रहनी, है ना। ये देखल जाओ अपने रविन्द्रनाथ टैगोर जी के गीतांजलि रचना रहे, ओकर भोजपुरी अनुवाद बहुत बढ़िया अनुवाद, लगभग 256 पृष्ठन के किताब बिया, कॉन्फ्लुएंस इंटरनेशनल से ही छपल बिया किताब, है ना। तो ई कॉन्फ्लुएंस इंटरनेशनल से ही छपल किताब आ एकर एगो गीत अपने के जौन अनुवाद यहाँ के कैले बनी ओकरा के हम बहुत जल्दी से सुनावे के अपने के प्रयास करब। लोभ संवरण हम नहीं कर पावत कि बंगला के अनुवाद कैसन कितना बढ़िया यहाँ के कैले बनी देखल जावी। एगो गीत रहे गीतांजलि के कि आमार, है ना, आमार माथा नत कोरे दाओ हे तुम्हार चरण धूलार तले, है ना। रविन्द्रनाथ जी के गीत रहे, आमार माथा नत कोरे दाओ हे तुम्हार चरण धूलार तले। तो एकर अनुवाद यहाँ के कहनी कि प्रभु हो, है ना। देखी भोजपुरी अनुवाद एकर देखी कि प्रभु हो हमार माथा नवा दो, प्रभु हो हमार माथा नवा दो अपना चरणन के माटी में, हमिता हमार कुल्ही लेके डुबा दो हमरा आँखन का पानी में, हमरा आँखन में हमिता माने अहंकार। प्रभु हो विनती हमार इहे, प्रभु हो विनती हमार इहे, तहरा से हरदम बा हमरा अहंकारी मन के निर्मल दना, हमरा माथा नवा दो अपना चरणन के माटी में, हमिता हमार कुल्ही डुबा दो हमरा आँखन का पानी में। 1906 में
के ई रचना रविन्द्रनाथ टैगोर जी के रहल है, जौना के वहाँ के अनुवाद कैले बनी। तो कहे के मतलब जे ये सब रहे। फिर एगो किताब भोजपुरी में वहाँ के मरणोपरांत आयल है भोर गीत नाम से, जौना में पहले के कुल ही भोजपुरी रचनन के बाद में कुछ छूटल फटल जौन रचना रही है सब मशहूर ओकरा के यहाँ के ओमे पिरोवे के संपादित कल गई बा। आ ई रचना आयल बा सिपाही सिंह श्रीमंत जी के। एमे भूमिका हिंदी के सुप्रसिद्ध समालोचक डॉक्टर खगेंद्र ठाकुर जी लिखले बनी है ना ये भूमिका के। आ खगेंद्र ठाकुर जी भोर गीत ई सिपाही सिंह श्रीमंत जी के ई कविता संग्रह आयल बा है ना। ई छपल हटे अपने के 2016 में है ना। 2016 में 3 साल पहले ही आयल किताब है ना। एकर संपादन सिपाही सिंह श्रीमंत एमे जितेंद्र वर्मा अध्यक्ष भोजपुरी प्रचारक संस्थान ई लोग सब में लागल है। तो ये किताब आयल है ना। फिर से ई सब जौन किताब आयल बनी स अब हमनी के तनिसा हम चाहब जे अब हमनी अपना बतकही के वहाँ के रचनन पर केंद्रित कल जाओ, रचनात्मक अवदान से अब आगे बढ़ के हमनी के अब यहाँ के जौन रचनात्मक व्यक्तित्व बा ओ पर अब हमनी के चल जाओ और वहाँ के रचनात्मक अवदान पर का दृष्टिकोण रहल बा है ना। वहाँ के रचनात्मक आग्रह का रहल बा है ना। रचनाधर्मिता जौन वहाँ के रहल बिया कौना दिशा में रहल बिया है ना, ए पर तनी हमनी चल जाओ। हम पहले ही अपने के शुरुआतिये में ये बात बतौले रहनी है अपना वार्ता के शुरुआत में कि वहाँ के जनवादी कवि रहनी है ना, प्रगतिशील कवि रहनी, लेकिन वहाँ के देवता लोग के गुहार भी लगौले बानी, राम जी के कृष्ण जी के बोलौले बानी। वहाँ के सरस्वती वंदना एगो कविता जौन वहाँ के बिया सुमिरन नाम से जवान है ना, ये संकलित बिया जवानी के जगाई ले है ना। जवानी के जगाई ले जौन ये काव्य संग्रह बा एमे संग्रहित बिया। तो अब हम सबसे पहले जवानी के जगाई ले जौन वहाँ के बहुत मशहूर जौन कविता संग्रह बा ओकरा कुछ कवितन पर हम अपने सबके ध्यान आकर्षित करे के चाहब। देखी कुछ मानगी वहाँ के कहतन कि सुमिरीले माता नैया, सुमिरीले माता सरस्वती जी के नैया तक कर जोरी करीले निहोर आ बिनवा के तारा माता तनी झनकार जैसे चेतना के उठे हिलको है ना। बिनवा के तारा बिनवा के ताना जैसे चेतना के उठे हलकोर है ना। नया नया भाव जागे है ना। निराला जी के सरस्वती वंदना से अपने यह पंक्तियन के तनिसा मिला के देखल जाओ कि नया नया भाव जागे है ना। नवल कंठ नव जलद मंद्र रव नव नभ के नव बिहग वृंद को नव पर नव स्वर दे, निराला के आग्रह रहे। आ सिपाही सिंह श्रीमंत जी सरस्वती जी के जब सुमिरन करत रहे तो मैं क्या कह रहा बड़ा कि नया नया भाव जागे कल्पना के पाँख लागे सूझबूझ नया कदम ओर। नया नया भाव जागे कल्पना के पाँख लागे सूझबूझ नया कदम ओर। आ लेखनी का नोकवा के सजग बना द माता, लेखनी के नोकावा के सजग बना द माता बुद्धिया जगा द पोरे पोर है ना। तो बुद्धि के आग्रह बा चेतना जगावे खातिर है ना। उनकर जनवाद जौन रहे तो मनुष्य के चैतन्य बनावे खातिर रहे, बुद्धिजीवी बनावे खातिर रहे। सिर्फ भावना के आधार पर वो कविता ना, उनकरा कविता में बुद्धिवादी है ना संतुलन रहे, बुद्धिवादी भी बात भी रहे, वैचारिकता रहे। कहल गई मानू तुलसीदास कि जो बरसही बरु बारू विचारू होई कविता मुक्ता मणि चारू। तो भावना तो वह कविता में रहबे कैल, संवेदना तो में रहबे कैल, लेकिन विचार प्रवणता भी उतने रहे, वैचारिकता भी रहे, वैचारिक आग्रह भी रहे, चेतना के हिलकोर सरस्वती से आग्रह कैनी, बुद्धि के पोरे पोर जगा देवे के भी आग्रह कैनी। वही तरह एगो बड़ी मशहूर वहाँ के कविता ही जवानी के जगाई ले है ना। वही संग्रह के जो टाइटल पोएम बिया है ना एक के कह सकिले अपने। तो ई कविता देखी तनिसा कि दुनिया तो पूजे ई हो बीरमर दाना लोके,
दुनिया तो पूजे इहो बीरमर दाना लोके, यही से तो धमनी में खून दौड़ाइले, आ खड़ा होके जिंदगी का बीच छो मुहानी पर, आदमी के सुतलो जवानी के जगाइले। फिर आगे के पंक्तियन के देखी, जवानी के जगावत यहाँ के रहल बनी, है ना। यह कवि के प्रगतिशीलता के मानगी देखिए जवाब कि पत्थर के बना के भगवान सभे पूजेला, पत्थर के बना के भगवान सभे पूजेला, हार चाम वाला भगवान भूखे मुएला, आ दिन रात खट के जे मंदिर उठावेला, ओकरे के हऊ देखी सभे धकियावेला, ओकरे के हऊ देखी सभे धकिया। जे मंदिर निर्माण अपन खून पसीना जे लगावेला, ओकरे के जब मंदिर में भगवान के दर्शन के बात होला तो धक्का खात नजर आवेला। ओकरे और इशारा करत कह रहल बान सिपाही जी कि दिन रात खटक के जे मंदिर उठावेला, ओकरे के हऊ देखी सभे धकियावेला, आ जेकरे कमाई से ही सुखले बुकावी होने, जेकरे कमाई से ही सुखले बुकावे होने, छाहे छाहे रहे वाला छलिए छिलावेला, छाहे छाहे रहे वाला छही छिलावेला। कईयान प्रासिकता भी देखिए जवा, आ साथे साथे भोजपुरी कविता के मानगी देखिए जवा। तबहू जे चुप होके सह जाला रह जाला, सुनी अब, है ना। सामाजिक जौन विसंगति भी आ ऊपर कुठारा घात देखी सिपाही जी के कि तबहू जे चुप होके सह जाला रह जाला, ओकरा करे जवा में आग सुन गाइले, आ खड़ा होके जिंदगी के बीच छो मुहानी पर, आदमी के सुतलो जवानी के जगाइले, आदमी के सुतलो जवानी के जगाइले। फिर देखी कि पीस पास देवे फूल कली के ना मोह करे, पीस पास देव फूल कली के ना मोह करे, उहे हाय आज घरे घर में पूजात बा, आ दया करे जोग छोट चिड़ई चुरुओं के, खोतवन पर रात दिन बाज मड़ रात बा, खोतों पर रात दिन बाज मड़ रात बा, आ धीरे खौए लेखनी पकड़ाला के तबहू चो, है ना। धिक्कार दे रहल बाड़े, है ना, कि धीरे खौए लेखनी पकड़ाला के तबहू जो। अपन काव्य के प्रयोजन यहाँ स्पष्ट कर रहल बाड़े। काव्य के प्रयोजन कहल गई बानो, मम्मट जी के अपने याद करी। मम्मट जी का कहले, काव्य प्रकाश में लिखले कि काव्य यशसे अर्थकृते व्यवहार विदे, शिवेत रक्षते सद्य परिनिवृत्ते, कांतः सम्मित तयोपदेश युजे, है ना। यह ना उक्ति बा मम्मट के काव्य के प्रयोजन के बतावत, यह 6 गो उद्देश्य बतौले रहले, है ना। ओमे यश प्राप्ति, संपत्ति लाभ, सामाजिक व्यवहार, है ना, विपत्ति के नाश करत जौन शिवेत कल्याण के जौन कामना बा, है ना, ऊ, आ फिर सद्य परिनिवृत्ति आनंदानुभव, है ना, अंतिम जौन उनकर रहे, है ना, कि प्यारी स्त्री के समान मनभावन कांता सम्मत जौन उपदेश होला, इस तरह के काव्य के प्रयोजन होके के चाहिए। तो सिपाही सिंह श्रीमंत जी अपन काव्य के प्रयोजन, काव्य के हेतु कह रहल बड़े कि धीरे खौए लेखनी पकड़ाला के तबहू जो, मनमख मली से जो सुख पदहाइल बा, के तबहू जो मनमख मली सुख से जो पर दहाइल बा, आ धीरे खौए जियाला के तबहू जो कवि होके घंघरी ओ झूलनी का छाह में पटाइल बा। दोसरा के हक जे घपच के उड़ावता, दोसरा के हक जे घपच के उड़ावता, लील जाता सऊ से न तनी को डकारता, आ ओकरे के सजे खातिर कविता में आग लेके आ जनता के बीच जाके अलख जगाइले, खड़ा होके जिंदगी का बीच चौमुहानी पर, आदमी के सुतलो जवानी के जगाइले, आदमी के सुतलो जवानी के जगाइले। तो इतना क्रांतिकारी कविता ये देखी, है ना। फिर उनकर इसी तरह के मन मिजाज वाली कविता एगो बिया आंधी, है ना। आंधी कविता के हम अपने के सुनावे के चाहब। इहू में जोन वर्ग चेतना जोन कह जला मार्क्सवादी शब्दावली में, तो उ वर्ग चेतना यहाँ अपने के देखे के मिली। द्वंद्वात्मक भौतिकवादिता जोन होला ओकरो के अपने यहाँ पाई बेजवा, है ना। मार्क्सवादी चेतना जोन सिपाही सिंह श्रीमंत जी के रहे, ओह आंधी शीर्षक कविता में अपने के भरपूर रूप से देखे के मिली, है ना। एगो बात यहाँ हम लेकिन जरूर निवेदित करे के चाहब कि यह कविता में अपने के हंसुआ
आ हथौड़ा चलावत नजर नहीं खे आवत, है ना। यह जनवादी कविता में हसुआ हथौड़ा चलावत आ शंख फूकत दियरी जरावत कहीं कभी नजर नहीं खे आवत तेजवा, है ना। इस तरह के कवि नहीं खन सिपाही जी, है ना। विचारधारा के लेके बिल्कुल प्रतिबद्धता बा उनको, वह प्रतिबद्धता के बिल्कुल वो उतने प्रतिबद्ध बड़े अपना वैचारिक आग्रह के प्रति, है ना, वह सामाजिक समरसता के प्रति, वह जौन उनकर विचारधारा बिया वो उतने प्रतिबद्ध बड़े जितना केहू अपना धार्मिकता से प्रतिबद्ध। लेकिन ये सिर्फ नारेबाजी नहीं खे उनका कविता में, है ना। ये जनवाद नाराबाजी बन गेंडा करती नजर नहीं खे आवते कविता में। तो हम यह बताई अपने के देखिए कविता के बहुत मशहूर पंक्ति ही एकरा के हम बराबर हम याद प्रयोग करी ले अपना और दूसरों व्याख्यान में। देखिए यह आंधी शीर्षक कविता के कि गुमसुम तनिको न भावे हमें, आंधी हई आंधी अंधाधुंध हम मचाइले। गुमसुम तनिको न भावे हमें, आंधी हई आंधी अंधाधुंध हम मचाइले। नाश लेके आई लेकिन नया निर्माण होके भीत ढाहिले, नया भीत उठेला, है ना। ढाहिले पुराना जीर्ण शीर्ण के झकोरा मार, बूढ़ी या संहारे ताले ढाह ढिमिलाइले। नया की पतईयन के दूरी या सवारेला, पाकल पतईयन के भूइया भहराइले। सुविधा सहोट के जे बैठल कंगूरा पर, सुविधा सहोट के जे बैठल कंगूरा पर, कलसा गुमानी लोग के मुड़िया ठेठाइले। हो कके हु कके बार बार दौड़ दौड़ मार के निछोहे गाँव में चसकल छोड़ाइले। तो एह तरह के कविता आंधी कविता बिया, है ना, जौना में सामाजिक विषमता जौन बिया ऊपर बिल्कुल कुठारा घात, है ना, कैले बाणन सिपाही सिंह श्रीमंत जी। देखिए यह कविता के पंक्तियन के अंत में कि रूख हमर देख देख दूम लेखा काम करे, रूख हमर देख देख दूम लेखा काम करे। सिरवा नवावे ओके कुछ ना बिगाड़ी ले। ऐठत अकड़त राह रोक, खाली हम ओही लोग के चीन के उजाड़ी ले। खाली हम जे ऐठेला जे अकड़ता ओकर जे राह रोक के खड़ा बा प्रगति के, गरीब गुरबा के, है ना, जे समाज के दीन बा, वंचित बा, दलित बा, पीड़ित बा, ओकर प्रगति के राह रोके वाला जे बा ऐठत रहता, अकड़ल बा, अपना गुमान में फूलल बा, है ना, ओह लोग के चिन्ह चिन्ह के हम उजाड़ी ले, है ना। ओ लोग के हम बिल्कुल उजाड़ फेंके खातिर हमार प्रतिबद्धता बा यह कविता में। ठीक यही तरह से यही संग्रह के एगो कविता बिया जिंदगी के गीत। एकर बानगी अपने देखी कि घिरल घटा देख के डेराइले नादानी बा, कौन परवाह यदि पास में जवानी बा, है ना। जवानी के जगाइले वो कविता रहल हिय। अब कविता सुनी कि घिरल घटा देख के डेराइले ना, कौन परवाह यदि में जवानी बा, जांगर का भरोसे चीर बादर के करेजाओं में बिजली के जोत या जिंदगी के पानी बा। तो जिंदगी के जोत आ जिंदगी के पानी के कवि रहले सिपाही सिंह श्रीमंत। एगो वर्ग चेतना आ धार्मिक अंधता पर, धार्मिक अंधत्व पर कुठाराघात प्रहार करत एगो कविता देखी। खटे वाला लोगावाना भूख से तड़पी हैं, खटे वाला लोगावाना भूख से तड़पी हैं, बैठल तोंद ना बढ़ई हैं। आ धर्म के नाम पर आदमी का हाथे अब आदमी ना कबू मरई हैं। अब वेद ओ पुराण चाहे शास्त्र के नाम लेके अब नाही जनता लूटई हैं। तो ई आशा, ई भरोसा, ई अखंड विश्वास रहे कि वेद आ पुराण के नाम लेके, शास्त्र के महात्म्य लेके अब आदमी के जिंदगी के साथ कोनो खिलवाड़ ना हुई, है ना। देखिए ये जोन कोरोना काल चल रहा बानू, इहो यही अपने देखी है कोरोना काल में कि आदमी का अपना शक्ति पर भरोसा जाग गई बा, आदमी अपना शक्ति के विश्वासी बन गई बा, है ना। मंदिरन के कपाट बंद बा, है ना,
आरती के स्वर जौन बा, आरती के जौन ध्वनि बिया वो मनुष्य के कान तक अब कम पहुंच रहल बा। बावजूद एकरा आदमी एह संकट के पूरा जीवट के साथे मुकाबला कर रहल बा। ई आदमी के आपन शक्ति आ अपना अस्तित्व पर, अपना पुरुषार्थ पर जौन भरोसा बा ओकरे प्रतिफल बा। आ इहे भरोसा जौन बा वो हमनी में वैज्ञानिक चेतना विकसित करी। इहे जौन बा देखी आज का स्थिति बा कि आज कोनो दैवीय कृपा है ना, या कोनो पहले का होत रहे गंगा जी के घाटे इहू में दौड़ल हलो है ना, इहू में घर के जौन गरीब तबका के चाहे और भी मर्द मेहरारू लोग गंगा जी के गई हलो, टैबलेट बटात रहे पहले बीमारी आवे तो है ना। अब कीरो पारी शुरू में कुछ भइल हो, लेकिन बाद में जब ये बात बुझा गई है कि ना रे भाई अब ऐसे कुछ नहीं होके कि कोरोना भागे वाला नहीं है, तब अंत में सबकर निगाह वैक्सीन पर जाके टिकल बा। सभे टीके कारी और टिक गइल बा है ना। टीका के जो होता सभे कि कब टीका आई तो दादा रे दादा जान बाची। तो यह मनुष्य के वैज्ञानिक चेतना के विकास हो। आ यही चेतना के जगावे खातिर सिपाही सिंह श्रीमंत जी अपन कलम चलावत रहल। साँच बात हम उनकर जौन कविता बिया उहू में यह बाटे, मानव भाव ना मानो। एगो कविता बिया उनकर, मानो भा ना मानो बाकी साँच बात हो। का साँच बात हो भाई? तो बड़े बड़े भरल भरल कोठी लाके मालिक घरे घरे दाना लागी हाथ ओरे ला, चलावे कारखाना उहे जाड़ा में पुअरा बिछावेला ओढ़ेला। अब पानी में खड़ा कबीर जी का धोबी लेखा, पानी में खड़ा कबीर जी के धोबी लेखा, मुँहे पियासे तो ई जमात हो, मुँहे पियासे उहे जमात हो। मानो भ ना मानो बाकी ई साँच बात हो है ना। तो ई जौन बा सामाजिक चेतना के उनकर बात होइल। आ ई सामाजिक चेतना के साथे साथे हम पहले ही बतौनी हाँ कि प्रेम के भी कवि रहल है ना। आग के कवि तो वो रहबे कैले है ना। आग के कवि सिपाही सिंह श्रीमंत रहले, लेकिन अनुराग के भी वो कवि रहले, प्रेम के भी कवि रहले। क्रांति के कवि के साथे साथे वो प्रेम के भी कवि रहले, वो प्रकृति के भी कवि रहले। उनकरा हिंदी या भोजपुरी कवितन में प्रेम के स्वर भी उतने सजोर बा, प्रकृति के प्रति, बाह्य प्रकृति के प्रति उतने अनुराग के स्वर बा। अब देखी एगो, लेकिन यह प्रकृति वर्णन में भी उनकरा सामाजिकता के स्वर जौन बा तौन हावी बा। ई बात जरूर महसूस अपने करब। देखी एगो कविता के बानगी बसंत अइले ना, ई कविता भैया उनकर कि बसंत अइले ना। देखी एकर पंक्तियन के कि पड़ल सेमर का बिरिछवा पर गजब छिटकिया, पड़ल सेमर का बिरिछवा पर गजब छिटकिया, ए बसंत अइले ना। पड़ल सेमर का बिरिछवा पर गजब छिटकिया, ए बसंत अइले ना। डाली डाल लाल ललिया, ए बसंत अइले ना। डाली डाली लाल ललिया, ए बसंत अइले ना है ना। डाल लाले लाल हो गई है ना। यह नु जनवाद के रंग हटे है ना। तो ई रंग बा यह कविता में है ना। डाली डाली लाल लाल ललिया, ए बसंत अइले ना। बसंत ना आयल है ना, डाल पर लाली पसरी गई लेकिन ना आयल। ये कविता के देख के हमरा तैयब हुसैन पीर जी के एगो कविता याद आवता है ना। उनकर देखी कविता उहू में जनवादी छौंक अपने के मिली देखे के। उनकर एगो कविता बिया ना कि लाल लाल लहू पियले लौके सेमर के फूल, लाल लाल लहू पियले लौके सेमर के फूल, मौसम के कपड़ा में लंगटे बबूल, ए नजरिया के का हो गई, ये नजरिया के का हो गई। कहे के मतलब ई बा कि यह प्रकृति वर्णन में भी यह जनवाद के स्वर रहे है ना। बसंत में कोयलर बोले लगली ना, एगो कविता वहाँ के बिया कि छूटल साथ रहे पत इनसे गछियन मन मेहराइल, आ लंगटे घूमत रहे उदासी बंगियन बीच सबाइल। वहीं जब अरमान के कोढ़ी फूटे लगली ना, वहीं जब अब अरमान के कोढ़ी फूटे लगली ना, कोयलर बोले लगली ना। फिर से एकर पंक्तियन के देखी
भावना पर प्रकृति के आक्षेप बा यहाँ कि फागुन के फगुनहट छौलस, फागुन के फगुनहट छौलस, सब केहुल बौराइल, आ जेठ छोट के नाता सब ताखा पर आज धराइल, जेठ छोट के नाता सब ताखा पर आज धराइल, आ किसिम किसिम के बतिया मन में जागे लगली ना, किसिम किसिम के बतिया मन में जागे लगली ना, कोयलर बोले लगली ना। तो ई मनुष्य के जौन बा कि ताखा कि भर फागुन बुढ़वा देवर लागे, है ना। जब ई फागुनहट जब छावेला तो मानव मन प्रकृति के, है ना, प्रकृति जैसे जैसे आपन रूप बदले ले, वही तरह से मानव मन में भी मानव के जौन अंतः प्रकृति बिया ओकरो में बदलाव आवेला, आ ओकर रूप यहाँ देख सकिले एह कविता में अपने। फिर से एगो रात रानी कविता यहाँ के बिया, एह कविता के देखी जौन बिंब विधान बा, जौन बिंबात्मकता एह कविता के बिया। नई कविता के जौन दौर आइल ओकर झलक में, है ना, ओकर रूप अपने देख सकिले में कि पोखरा में आके चान नहाला, है ना। देखिए नवगीत अपने शायद ये नवगीत लेखन लाके अपने के रचनाई, लेकिन ये देखिए कविता के कि पोखरा पोखरी का पानी में आके चान नहाला, ले जमात जोन्ही के डुबकी मारे ला उतराला, ले जमात जोन्ही के डुबकी उतराला, आ ना जानी जे काहे मातल सबकर भइल जवानी, रात बनल बारी रानी। तो रात रानी शीर्षक कविता, इंग उषा रानी यहाँ के कविता भी आएगो, है ना। उषा रानी कविता में उषा के आगमन के वर्णन यहाँ के देखी का कैसे कर रहल बनी कि कलिया का कनवा में गते से भंवरवा, है ना। देखी यह कविता में ध्वनि काव्य के प्रयोग बा कि कलिया का कनवा में गते से भंवरवा, गीतवा सुनावे जाला चुमेला अधरवा, है ना। संयोग श्रृंगार के भी देख सकिले में, है ना। जो निराला के जूही की कली कविता जो भी बिया ना अपने पढ़ले हो के याद कविता की विजन वन वल्लरी पर सोती थी सुहाग भरी, स्नेह स्वप्न मग्न अमल कोमल तनु तरुणी जूही की कली, है ना। निर्दय उस नायक ने निपट निठुराई की झोंकों की झड़ियों से सुंदर सुकुमार देह सारी झकझोर डाली, मसल दिए गोरे कपोल गोल, इस पर भी जागी नहीं चूक क्षमा मांगी नहीं, किंगवा मतवाली थी यौवन की मदिरा पिए कौन कहे। वो कविता के अपने याद करी जूही की कली। यहाँ तनी प्रकृति वर्णन उषा के रानी के आगमन के देखी यहाँ कैसन यहाँ वर्णन कर रहल बानी सिपाही सिंह श्रीमंत। यह कविता में जो संयोग के जो मादकता हो सकतिया वो देखे लायक बा कि कलिया का कनवा में गते से भंवरवा, गीतवा सुनावे जाला चुमेला अधरवा, आ सबका के पागल बनौली उषा रानी हो ऐली उषा रानी, सबका के पागल बनौली उषा रानी हो ऐली उषा रानी, है ना। हरियर दुभिया पर चमकेला चानी, हरियर दुभिया पर चमकेला चानी, आ फुनगी पर झलमल करेला जवानी, ओसवा के ऐनक में, वाह वाह, ओसवा के ऐनक में झंकली उषा ऐली उषा रानी, ऐली उषा रानी। तो ये कविता देखिए मैं, है ना। फिर सर बेटी के विदाई के बड़ा मार्मिक वर्णन सिपाही सिंह श्रीमंत जी के कलम से भइल बा। वहाँ के लिखत तनी कि दुनिया में सब दिन से आपन जे कहात रहे, दुनिया में सब दिन से आपन जे कहात रहे, से ही तब पराया अब कहीं रे सखिया, आज ले पराया जे कहात रहे दुनिया में, से ही सभे आपन हो ही जही रे सखिया। माई बाप जवना के जतन क के पोसलस लो, कैलस दुलरवा रे सखी, तौने दहिया तनकी भर छुए से लीलरवा, तो तौने दहिया तनकी भर छुए से लीलरवा, तो छने भर में दोसरा के भैली रे सखिया। बेटी के विदाई शीर्षक की कविता रहल हिया, है ना। गंडक तीर तर मूजा नाव के गांव में वहाँ के जन्म भई रहे, है ना। तो गंडक मैया पर वहाँ के गीत लिखले बने, लेकिन गंडक वंदना वहाँ के नहीं कैले, गंडको मैया के उलहने वहाँ के दिले बनी, है ना। गंडक मैया के उलाहना ऐसे कि हर साल ही गंडक मैया जौन बड़ी बाढ़ ले आके
आ पूरा क्षेत्र के पूरा वो जिला जवार के तबाह करे में इनकर बराबर भूमिका रहल बा। एहू साल बाटे तो वहाँ के देखी एह कविता में केंग लिख रहल बनी, कह रहल बनी का कि अबहू नेवार ना लहरिया हो गंडक मैया, अबहू नेवार ना लहरिया, है ना, अबहू नेवार ना लहरिया हो गंडक मैया, ऐसन जोर जुलुम कैलू सबकर आहार तुहू खैलू, आ चारू ओर मचल बाप दैया हो गंडक मैया, खेत सब ढह गईले दुखिया किसान भैले, आ तहरा के देवे सभे गरिया हो गंडक मैया, है ना। गंडक मैया के साफ हो रहन यहाँ दे रहल बा कवि कि तारा के गाड़ी सुने के मिल रहल बा हो गंडक मैया, है ना। ई काहे हर साल उत्पात मचा देता रू तू, है ना। खेत खैलू धान खैलू बस्ती उजाड़ कैलू आ ले गईलू करसक के कमैया हो गंडक मैया, अबहू नेवार ना लहरिया हो गंडक मैया। तो गंडक मैया के भी वंदना करती है बा। हम पहले कहले रहनी हाँ कि ई जनवादी कवि ई साम्यवादी कवि जे बा ई ईश वंदना में भी नहीं छे चुकल। लेकिन रघुनाथ जी के वंदना कर रहल बना, लेकिन रघुनाथ जी के वंदना करत भी अपन वैचारिक प्रतिबद्धता के नहीं खन छोड़ ले, हनु का कह रहल बड़ा। आ तो हिंदू मुसलमान दोनों पहले इंसान, हिंदू मुसलमान दोनों पहले इंसान, आ रघुनंदन हो यह रहे गांधी के विचार, रघुनंदन हो यह रहे गांधी के विचार, रघुनंदन हो यह रहे गांधी के विचार। और राम रहीम चाहे ईश्वर अल्लाह, राम रहीम चाहे ईश्वर अल्लाह, रघुनंदन हो एके शक्ति के हुए नाम, रघुनंदन हो एके शक्ति के हुए नाम। धनबे के नाम पर गांधी जी मरैले, रघुनंदन हो ऐसन धर्म हो खो जरी छार, रघुनंदन हो विपत्ति के टूटेला पहाड़। कहे के मतलब ई बा कि धर्म जौन बा सिपाही सिंह श्रीमंत खातिर सदा सहायता के पर्याय बा, परोपकार के पर्याय बा, संवेदना के पर्याय बा, सहृदयता के पर्याय बा, बंधुता के पर्याय बा, भाईचारा के पर्याय बा, है ना। तो कहे के मतलब ई बा कि भोजपुरी के ई कवि जौन साम्यवादी वैचारिक प्रतिबद्धता से जुड़ल कवि बा, उ रघुनंदन से भी सांप्रदायिक सौहार्द के गुहार कर रहल बा, हिंदू मुस्लिम एकता के गुहार कर रहल बा। देखी साम्यवादी कवि लोग पर एगो इल्जाम इहो लगेला कि उ लोग 1962 के लड़ाई में चीनी आक्रमण के समय अपन राष्ट्रीय भक्ति पर वो लोग के सवाल खड़ा कइल जाला। देखी भोजपुरी के एह जनवादी कवि के, भोजपुरी के एह प्रगतिशील धारा के कवि के का लिख रहल बाड़े, है ना। चीनी आक्रमण के बेरा जौन कविता 1962 में आक्रमण भई रहे, ऊपर इनकर कविता दान खून के मांगत बा, दान खून के मांगत बा। चीनी आक्रमण के समय कविता सिपाही सिंह श्रीमंत लिख रहल बड़े, कह रहल बड़े कि आज देश के माटी फिर बलिदानी बोली बोलत बा, आ सिर पर बांध कफन जे निकले ऐसन टोली खोजत बा, अभिमान आज अभिमान पूत के जांचत बा, आज दूध के राखे खातिर दान खून के मांगत बा, पंचशील के मोह दिखा के दुश्मन धोखा देलस रे, हाथ बढ़ा के मित्र भाव से छुरा पिठ में मरलस रे, आज मोह के बंधन काटे खातिर देश पुकारत बा, लाज दूध के राखे खातिर दान खून के मांगत बा। फिर के एहवरा के प्रासंगिकता के हिसाब से भी देखी कविता कितना समकालीन कविता वैचारिक रूप से ही ठहर रहल बिया। कहते रहे कि जियला के धिरकार की दुश्मन देश के धरती धांगत रे, है ना, कि जियला के धिरकार की दुश्मन देश के धरती धांगत रे, आजे मुँह लुका के कांदत रे, आज हिमालय के आंगन पुरुषत्व देश के जांचत बा, लाज दूध के राखे खातिर दान खून के मांगत बा। फिर से देखी कि दुश्मन गोली दाग रहल, दुश्मन गोली दाग रहल तू कागज सा फरियावत रे, है ना।
नेतृत्व के अपना धिक्कारत कवि यहाँ कह रहल बा कि दुश्मन गोली दाग रहल तू कागज से फरियावत रे, आ दिल्ली तोरा नामर्दी पर लाख लाख गो लानत रे। दिल्ली तोरा नामर्दी पर लाख लाख गो लानत रे। छोड़ नपुंसक नीति आज इतिहास शक्ति के आंकत बा। छोड़ नपुंसक नीति आज इतिहास शक्ति के आंकत बा। लाज दूध के राखे खातिर दान खून के मांगत बा। तो ई कविता चीनी आक्रमण पर ही कविता रहल ही है ना। तो अब कहे के मतलब ई बा कि वैचारिक आग्रह एक तरह के यह कवि के रहे। फिर अपने देखी, अब हम भोर गीत के कुछ कवितन के अपने सबके सामने रखे के चाहब, जौना कवितन में अपने देख सकीले ओह कवि के दर्शन के, है ना। जब वो कह रहल बने कि उनकर काव्य दर्शन यह कविता में अपने के नजर आई। वो कह रहल बने एगो कविता भी आ भोर गीत जौन उनकर संग्रह एने हाल में आयल हो, है ना, वहाँ के मृत्यु के उपरांत ओह संग्रह में वहाँ के कविता भी आ एगो कजाख कवि के संदेश अबाई कुनन बाएव, है ना। इस शीर्षक कविता जौना में अपन काव्य उद्देश्य काव्य प्रयोजन कौना वैचारिकता से प्रभावित होके, है ना, कौना भावना से कौना उद्देश्य से परिचालित होके कवि कविता कर रहल बा। ए पर वो कह रहल बने कि आदमी खातिर हमार प्रेम बिल्कुल खाँटी बा, है ना। आदमी खातिर हमार प्रेम बिल्कुल खाँटी बा। ब्रजभूषण मिश्र जी लिख रहल बनी कि श्रीमंत जी वैचारिक रूप से प्रगतिवादी बाड़न, कॉमरेड नहीं खन जी। कॉमरेड भी हो सकतारन अगर कॉमरेड होखे के आधार ई होखे कि राजनीतिक दल के सदस्यता या कोनो साहित्यिक संस्था के सदस्यता, तो वो प्रगतिशील लेखक संघ के सदस्य रहले। एह रूप में उनका के रुआ कह सकीले कि वो प्रगतिवादी साहित्यकार रहले। लेकिन बिना लेबुल के भी बात हो सकेला। लेकिन हमने यहाँ ई कहे के चाहब कि उनकर प्रति जो रहे तो सामाजिक समरसता के प्रति रहे, सामाजिक सौहार्द के प्रति रहे, सामाजिक जो बराबरी हो सकती या सामाजिक न्याय के प्रति रहे, सामाजिक बराबरी के प्रति उनकर प्रतिबद्धता रहे, है ना। कोनो विदेशी देवता विदेशी दार्शनिक विदेशी साम्यवादी ना रहलो, है ना। अपना समाज में जौन पाखंड देख ले, जौन धर्मांधता देख ले, जौन कुटिलता देख ले, जौन चतुराई देख ले, ओकरा से, है ना, ओकरा से चीढ़ के, ओकरा से खींच के, ओकरा पर गुस्सा करके उस साम्यवादी या प्रगतिशील विचारण के शरण में गई रहले, प्रगतिवादी भई रहले। देखी उनकर ई कविता, हम ई कविता से अपने के पुष्ट करब यह धारणा के कि आदमी खातिर हमार प्रेम बिल्कुल खाँटी बा। आदमी खातिर हमार प्रेम बिल्कुल खाँटी बा। आदमी के विश्वास जीतल हमार महत्वाकांक्षा बा। आदमी के विश्वास जीतल हमार महत्वाकांक्षा बा। अरे भाई कवि, अरे भाई कवि, सुनो हमार बात। अब अपना कविता में निरर्थक शब्द जाल मत भरो। अब अपना कविता में निरर्थक शब्द जाल मत भरो। ऐसन का से तो तहरा खुदे लाज लागो, बर्बाद हो जाई तहार प्रतिभा, फेर ना लौटी। अच्छा बताओ तो भला, दम अगुताइल नहीं का, दम्भी लोग से तू अगुताइल नहीं का, ओ रतन के शिकारी लोग से खिसियाइल नहीं का, औरतन के शिकारी लोग से खिसियाइल नहीं का। ये प्रश्न कर रहल बड़े कवि के, ये प्रश्न बा एगो कवि का कवि से, है ना। तो कहे के मतलब ई बा कि औरतन के शिकारी लोग से खिसियाइल नहीं का, दम्भी लोग से तू अगुताइल नहीं का। कौन कभी नहीं खे अगुता सकत अहंकारी से, कौन कभी नहीं खे अगुता सकत दम्भी से, कौन कभी नहीं खे अगुता सकत अहंकारी से। अगर नहीं खे अगुता सकत, नहीं खे अगर उगता सकत, तो वो कभी नहीं खे। समाज के दिशा देवे के, समाज के नेतृत्व करे के ओकरा क्षमता नहीं खे। प्रेमचंद कहले रहनी कि जौन सामाजिक मशाल लेके चले वाला काम हो, आगे आगे अगुवाई करेला साहित्यकार, मसाल लेके आगे आगे चलेला, समाज से बराबर आगे चलेला, तब नु जहाँ न जाए रवि वहाँ जाए कवि। कवि दृष्टि उहे होला, है ना। यथास्मय
यदम परिवर्तते, अपना रुचि के अनुसार परिवर्तित करेला, समाज के प्रवर्तित करेला, है ना, अपना रुचि के अनुसार उस समाज के सृजना करेला, कभी उहे होला, है ना, और उहे समाज के सही नेतृत्व करेला, है ना। देखी अपने राजनीतिक व्यंग, है ना, कहल जाला नो कि कविता में राजनीति, है ना, और राजनीति में कविता कैसे पिरोल भी आई। यहाँ देखिए कविता के सिपाही सिंह श्रीमंत के राजनीतिक प्रतिबद्धता के अपने बात करत रहनी है। देखी एकरा के कि कथनी पर साथ देली करनी दिन रात झेली दोष हमरे बा, कथनी पर साथ देली, है ना, राजनीतिक चरित्र लोग के यहाँ उठकेरत, है ना, वो लोग के चरित्र बखानत यहाँ सिपाही जी कह रहल बानी कि कथनी पर साथ देली करनी दिन रात झेली दोष हमरे बा, झूठ के हम छूट देली हित समझ के चित्त देली आ दोष हमरे बा, धोखा पर धोखा खैली तबहू ना सचेत भैली, है ना, धोखा पर धोखा खैली तबहू ना सचेत भैली, वादा खिलाफी का बादो हम वादा हमरे बा, दोसर के कर दोष बा। महाराज 5 बरिस तू कुर्सी से सटल रहल, 5 बरिस तू कुर्सी से सटल रहल, है ना, गोहरौलो पर हमरा से हटल रहल, आ जब हमरा पर पड़ल तब तू उपदेश पियवल, जब अपना पर पड़ल तब तू दांत चियरल, गिरगिटिया रंग पर हम पिघल गईनी, दोष हमरे बा, केकर बा। गांव गईल गतल खाना में, है ना, गांव गईल गतल खाता में, आ तू राजधानी में डेरा जमौल, जे भेजल से पहुँचे ना पावे ऐसन तू घेरा बनौल, आ तबहू तहरा चिरौरी पर हम तिले तिले बिछला गईली, तो दोष के कर बा, दोष हमरे बा। हम टपड़ा हनत रह गईली आ तू गोटी लाल कर ले लो, हम पेवन पर दिवौली आ तू कश्मीरी साल ले लो, रेल में फर्स्ट क्लास पकड़ लो, में अगिला सीट बनवा ले लो, आ हम दहार दुखार के काया रह गईली, आ तू हरलो पर पेंशन के जुगाड़ कर ले लो, हम तहार कतर बेमत ना समझली, हम तहार कतर बेमत ना समझली, दोष हमरे बा, तो दोष के कर बा, दोष हमरे बा, है ना। तो ई राजनीतिक व्यंग एह कविता के देखी, है ना, जीवन दर्शन एगो कविता वहाँ के बिया, जौना में वहाँ के सामाजिक दर्शन के वहाँ के समझल जा सकता, है ना, सामाजिक दर्शन के वहाँ के देखी। बुद्ध देव चिचियात रहस शंकराचार्य के बक्के दो, है ना, लिख रहा बड़न दार्शनिक प्रतिबद्धता उनकर कैसन रहे कवि के एपर ध्यान देवे के चाहिए। हमने कहा कि बुद्ध देव चिचियात रहस शंकराचार्य के बक्के दो, आ जे कहे झूठ ए दुनिया कहे दो, हम क्षण भोगे के अभ्यासी हमरा निषेध ना आवेला, आ जब जब सन्मुख मधु भरल अधर गदराइल गाल बोलावेला, आ बुढ़ऊ वशिष्ठ के कौन काम जब कसल जवानी लौकत बा, साक्षात आग का आगू में उन्हल उरोज जब छौकत बा, दू प्राण एक में लय होला, दू प्राण एक में लय होला, मादक सुख सोता उमड़ेला, उ प्यार प्रणय के एक घड़ी हो साँच और सब झूठा हो, जे कहे कि क्षण भर के खेला उ पागल बहुत अनूठा हो, लेकिन जवना से रस पाके मन मगन बने तन लहराए, ओ रस में जब उपदेश भूल हमरा के खूब नहाए दो, पोथी पतरा के बंद करो, पतरा के बंद करो, यही सुख में अगराए दो, चाहो तो चलो तनी वेदवास का बाबू से, कि काहे मनना मान सकल साथल सन्यासी बाबू से। तो कहे के मतलब ई बा कि यह पूरा जौन दार्शनिक जौन कविता बिया हम क्षण भोगे के अभ्यासी, है ना, क्षणे के आचमन करे के कवि जानत रहे, है ना, क्षण के जौन तात्कालिकता बा, है ना, वो तात्कालिकता में जीवे के कवि आग्रह करे, है ना, वो तात्कालिकता में जी के क्षण के आचमन करे वाला ये कवि रहे, है ना। अक्सर कटनिहारी ने गो इनकर कविता भी अनुवादों कार्य वहाँ के
कई गो अंग्रेज कवि लोग के कवितन के कहनी, जैसे अक्सरुआ कटिहारिन नाम से वहाँ के वर्ड्सवर्थ के जौन सॉलिसिटरी रीपर जौन कविता बिया ओकर अनुवाद वहाँ के कहनी। फिर डैफोडिल्स जौन वर्ड्सवर्थ के कविता बिया ओकर वहाँ के अनुवाद कहनी, है ना। फिर वहाँ के सेली के जौन लव एज फिलॉसफी जौन कविता बिया ओकर अनुवाद वहाँ के प्यार के दर्शन नाम से कहनी, है ना। तो ये सब वहाँ के जौन अनुवाद भी कुछ भोजपुरी में कहनी कवितन के, वो बेजोड़ बा, अनुपम वो बाटे ये सब कविता, है ना। काव्य दर्शन जौन रहल है तो हम अपने के सुनौनी है। मेघ गीत एगो बादल के, है ना, जानकी वल्लभ शास्त्री जी के कविता अपने पढ़ले रहनी मेघ गीत, है ना। उतर रेत में आंख जवासा भरे खेत में पागल बादल, है ना। तो ओमे बादल के व्यर्थ मड़राइल देख के वहाँ के मेघ गीत कविता लिख रहे रहनी जानकी वल्लभ शास्त्री जी। वही मन मिजाज के एगो कविता, वही तरह के एगो कविता डफोर शंख नाम से सिंह श्रीमंत जी के बिया, है ना, जो वहाँ के संग्रह भोर गीत छपल बाद में ओमे बिया संग्रहित कि अतना उनहल अइला बादल, है ना, अतना उनहल ऐसा बादल भारी शोर हो, इतना उनहल अइला बादल कैला भारी शोर हो, आ नभके अंगना करिया क के चल दे लो मुँह मोड़ हो, नभके अंगना करिया क के चल दे लो मुँह मोड़ हो, आ तोहरो लागल दिल्ली के हवा। देखी अभी यहाँ फिर अपन बिल्कुल प्रतिबद्धता अपन जौन सामाजिक व्यंग के जौन शैली बात पर उतरावत रहे, कह रहा बड़े कि तोहरो लागल दिल्ली के हवा, आ पीटे ल खाली ढोल हो, गरजे ल तरजे ल बरिसे ल नाही। बिल्कुल वही शब्दावलियन के उपयोग करत यहाँ जौन शास्त्री जी उपयोग कर रहल बानी वही शैली में कि गरजे ल तरजे ल बरिसे ल नाही, सीखे ल लंगटन के बोल हो, है ना। लंगटों का बोल सीख रहे हो तुम, है ना। गरजे ल तरजे ल बरिसे ल नाही, आ सीखे ल लंगटन के बोल, जौन कौन काम के झूठो के शंख डफोर हो, झूठो के शंख डफोर हो। तो ई कविता बिया, तो ई कुछ कविता रही है सन जौनन से वहाँ के बानकी मिलल हुई अपने सबके, कि प्रकृति के भी कविताएं में मिलल है अपने के, प्रेम के भी कविता अपने के मिलल है नु। आप प्रेम के संजोग श्रृंगार से जुड़ल एगो कविता हम अपने के दिखावे के चाहब, जौन भोजपुरी के कविता बिया। देखिए मैं वर्णन कर रहा बनी वहाँ के जाड़ा के रजनी, है ना, जाड़ा के रजनी एगो कविता बिया यहाँ के, एमें संजोग श्रृंगार के वर्णन देखिए। सिपाही सिंह, है ना, सिंह से बाहें, दिनकर के पंक्ति है ना कि सिंह से बाहें मिला जो खेल सकता, के रहते हुए निरुपाय हो जाता, फूल के रहते हुए शक्ति से बाहें मिला, सिंह से बाहें मिला जो खेल सकता है ना, फूल के आगे वही असहाय हो जाता। तो देखिए यहाँ सिंह के खेले वाला, है ना, सिंह समान गर्जना करे वाला कवि जब फूल से बतियावता तो वहाँ कैसन उषा रानी के लगे रहल हो, है ना। आ एजवा वो कैसन जब वो संजोग श्रृंगार के जब जाड़ा चित्रण करता कवि एजवा, तो देखी ओकरा वर्णन में कैसन यहाँ संजोग श्रृंगार प्रतिफलित हो रहल बा। यह कविता में देखी कि जैसे जैसे सिहरेला गात तो ठंडी कपावे लाए, जैसे जैसे सिहरेला गात तो ठंडी कपावे लाए, घुसकेला पिया भोरे पास तो दबावे लाए, है ना, घुसकेला पिया मोरे पास तो गोदी में दबावे लाए, आनंद में बानी सराबोर तो नैना से नीर ढरे, आ तुरही सुख होई सपना, तुरत ही सुख होई सपना, चिड़ैया सब शोर करे। देखिए यहाँ सुबह के वर्णन बा, है ना, सुबह आ रहल बा, लेकिन कहीं नहीं खे कहल, यहाँ कभी यहाँ नहीं खे कहल, है ना। बिल्कुल वर्णने में एक ढंग से बात रख दिला बा, चिड़ैन बोले लगली सो एकर मतलब भोर हो गई। एकरे के अभिव्यंजकता जौन कवि के बिया, ई श्रेष्ठ कवियन के इहे सब विशेषता हो कि वो जौन बात ना लिखे वो हो जाओ, है ना। वही तरह के यहाँ दृश्य खड़ा हो जाओ, तुरत ही सुख होई सपना और करे है ना। नायिका जौन
कोरा में बिया, गोदी में बिया, है ना, अपना नायक के, है ना, अपना पति के जो नायिका गोदी में बिया, है ना, भोर होती है चिड़ैन के बोलने से तुरंते उस सपना हो जाता सुख ओकरा खातिर आ भोर हो जा रहल बा। तो ई है ना, फिर से एगो और देखी साध गीत उनकर कविता कि ऊपर में नभ खिलखिलात नीचे हम झुमती है आ हम होई जैती निहाल मगन मने बिहरती है। तो ई संयोग श्रृंगार के भी, वियोग के भी, है ना, श्रृंगार के भी जौन कविता बिया सिपाही सिंह जी लिखले बड़े, प्रेम के भी कविता लिखले बड़े, है ना, प्रकृति के भी वर्णन उ कैले बड़े, सामाजिक विसंगतियन के तो, विद्रुपता के तो वो बिल्कुल फोटोग्राफिक चित्र अपना कविता में रखबे कैले, सामाजिक न्याय, सामाजिक समरसता के तो कवि रहबे कैले। अब देखी वहाँ के हिंदी कविता जौन बिया तवन श्रीमंत जी के भी एह भाग 1 में छपल बाड़ी से हिंदी के भी बहुत बेजोड़ वहाँ के कवि रहनी, है ना। हिंदी के वहाँ के 3 गो ध्वंस गान, निर्माण गीत, भूखी भिखारी न बजी बांसुरी, एमे ई संग्रहित बाड़ी से कविता। फिर से श्रीमंत जी के रचनावली जौन बा एमे वहाँ के सब हिंदी के गद्य रचना भी संग्रहित बाड़ी से, जौना में कहानी सब वहाँ के बेटी बेचवा, जवानी के खोज, रज्जन मियाँ को अल्लाह ने बुलाया, प्रेम न जाने जात कुजात, सती, है ना। फिर से आलोचना जो वहाँ के लिखनी हिंदी में भोजपुरी विषय के रख के, व्यंग्य सम्राट जोगेश पर वहाँ के लिखनी, साहित्य में विरह वेदना के गीत पर लिखनी, काव्य का लक्ष्य वर्णन शैली और वर्ण्य वस्तु पर लिखनी, वहाँ के श्रेष्ठ सृजन कैसे हो, तुलसी का प्रकृति वर्णन, रामचरितमानस और भारतीय स्वतंत्रता संग्राम, बहुत शोध परक यहाँ के हिंदी में ही निबंध बा। सारण के धरती, प्रातः काल, है ना, कुछ व्यक्तित्वन पर भी, कृति व्यक्तित्व, सामाजिक सांस्कृतिक राजनीतिक व्यक्तित्वन पर वहाँ के लिखनी, गांधी जी भारत के सांस्कृतिक नेता, शिवपूजन सहाय, राजवल्लभ सहाय, नमन महेंद्र शास्त्री पर वहाँ के लिखनी। फिर कुछ वैचारिक निबंध भी वहाँ के लिखनी, शिक्षा का उद्देश्य क्या हो, भारतीय विद्यालयों में धार्मिक और नैतिक शिक्षा का क्या स्थान हो, हस्ताक्षर आंदोलन जो चल रहे वो पर वहाँ के लिखनी, है ना। अच्छी और बुरी सामाजिक जो प्रथाएं जो समाज में रहे वो पर वहाँ के लिखनी, है ना। जयप्रकाश नारायण जी पर, गीता पर वहाँ के किताब लिखनी, अंग्रेजी में भी वहाँ के किताब लिखनी, फ्लावर ए सिंबल ऑफ ब्यूटी, है ना, रिलीजियस एंड मोरल एजुकेशन, अंग्रेजी में भी वहाँ के किताब सब रहे। तो ये सब किताब रहे, लेकिन आज के व्याख्यान में हम अपने के बताई कि हम अपने के भोजपुरी पर ही हम अपना के केंद्रित हमरा के रखे के आदेश रहल ह। अब हम बिल्कुल अपन वार्ता के समाप्त करे के चाहब। ब्रजभूषण जी के संदेश मिल रहा बा कि काफ़ी लंबा समय तक वार्ता चलल, हम अब बिल्कुल समाप्त करे के चाहब। लेकिन समाप्त करे के क्रम में हम उहे के क्षणिका के पंक्ति हम से समापन करी। ओकरा पहले हम भुवनेश्वर सिंह शिक्षक जे वहाँ के प्रयाण जब भइल, है ना, वहाँ के 19 जे देहावसान जे भई रहे 15 जनवरी 1980 के, है ना, 15 जनवरी 1980 के निधन भई रहे। सेवे काल में वहाँ के, है ना, स्वर्ग सिधरनी आ बहुत भोजपुरी के यही सपूत ए धराधाम के छोड़ के चल गई। अभी बहुत कुछ ओकर सपना रहे, बहुत कुछ ओकर करे के ओकर मिजाज रहे, शरीर में शक्ति भी रहे, गति भी रहे, है ना। भोजपुरी के ई सिपाही अगर आज रहित अगर तो भोजपुरी कितना आगे गई रहित, ये सोचे वाला बात रहे, है ना। तो वहाँ के मृत्यु जब भइल उस दिन तो 1980 में, तो ओकरा बाद 1980 में वो मृत्यु के बाद हम अपने के बतौनी हो कि वहाँ के मृत्यु जो भई रहे अपने के 15 जनवरी 1980 के देहावसान के बाद जौन शोक कविता कुल्ही लिखैली सौ ओमे भुवनेश्वर सिंह शिक्षक जी के पंक्ति एगो बड़ा बढ़िया हमरा मिल गई कि मानवता रोई फूट फूट, है ना, मानवता रोई फूट फूट खो धैर्य स्वयं ईश्वर रोया, है ना। यहाँ के निधन पर लिखले रहनी भुवनेश्वर सिंह शिक्षक हिंदी में अपन कि मानवता रोई फूट फूट खो धैर्य स्वयं ईश्वर रोया,
जब अर्थी उठी सिपाही की, धरती रोई अंबर रोया, धरती रोई अंबर रोया। रामाज्ञा प्रसाद विकल जी लिखले रहनी कि तू गइल बा मन हो अकेला भइल, तू गइल बा मन हो अकेला भइल, नवचेतना के मथेला गइल, नवचेतना के मथेला कह के वहाँ के संबोधित कैनी। जो प्रतिबद्ध कवि वैचारिक रूप से साम्यवादी कवि कन्हैया जी के नाम अपने सुन रहे हो, कब वहाँ के लिख रहे रहनी कि बसंत है ना, बसंत आया पर कंत कहाँ है, बसंत आया पर कंत कहाँ है, मूजा में सब कुछ है। मूजा वहाँ के गांव के नाम रहे तो मूजा में सब कुछ है, लेकिन श्रीमंत कहाँ है, लेकिन श्रीमंत कहाँ है। तो कहे के मतलब ई बा कि ई सब शोक संवेदना से जुड़ल कविता रहल है। अब हम एगो क्षणिका के जरिए वहाँ के अपन प्रणाम निवेदित करब सिपाही सिंह श्रीमंत जी के, जौन उहें के पंक्ति है, उहें के क्षणिका के एगो मुक्तक एगो बा कि हमार बात बतियाए के छुट्टी नहीं खे। वहाँ के कहले रहनी, लिखले रहनी कि हमारा बात बतियाए के छुट्टी नहीं खे, हमारा मंजिल पर पहुँचे के जल्दी बा, है ना। कहले रहनी अपना एगो क्षणिका में वहाँ के कि हमारा बात बतियाए के छुट्टी नहीं खे, पहुँचे के जल्दी बा, तू राह में लंगड़ी लगावा मत, हमरा कुछ करे गुजरे के जल्दी बा, तू राह में लंगड़ी लगाव मत, हमरा कुछ कर गुजरे के जल्दी बा। कौन जल्दी रहे, इतना जल्दी चल गईला के ये तो उहें के बता सकत रहनी, लेकिन जितना दिन वहाँ के एह धराधाम पर रहनी बिल्कुल जल्दीबाजी में अपना लक्ष्य की ओर आगे बढ़त गईनी। वहाँ के हृदय में अगर प्रेम के सागर लहरात रहे, हिमालय के उतुंग शिखर के वहाँ के ऊंचाई रहे व्यक्तित्व में, अगर तो सागर के गहराई भी रहे वहाँ के व्यक्तित्व में, अगर पवन के गति रहे, है ना, तो गंगा के निर्मलता रहे, है ना। समाज के निर्बल कमजोर वर्ग के उठावे खातिर, समरस समाज बनावे खातिर, है ना, सहिष्णु समाज बनावे खातिर, सामाजिक सदाशयता खातिर, धार्मिक सदाशयता खातिर एगो सुंदर सुभग स्वस्थ भारत के निर्माण के सपना ले ले ये कवि भोजपुरी के बिल्कुल हनुमानी व्यक्तित्व लेके, बिल्कुल हनुमान जी के जोन दायित्व जगह वहाँ के पूरा कैनी, लंका के छार करे में जोन वहाँ के जोन काम कैनी, श्री राम जी के जोन आदेश पूरा कैनी, वही तरह के हनुमंतीय व्यक्तित्व रहे सिपाही सिंह श्रीमंत के। तो एह वार्ता के जौना के शीर्षक हम भोजपुरी के हनुमंत सिपाही सिंह श्रीमंत रखले रहनी हो, ओह वार्ता के हम समापन करत आपन प्रणाम निवेदित कर रहल बानी। जय रस सिद्धा कविस्वरा नास्त येषां यशः काये, जरा मरण जंग भयं कवि के यशः काया कबो ना मिटेला। ओह यशः काया के हम आपन प्रणाम निवेदित कर रहल बानी, बेरी बेरी आपन प्रणाम निवेदित करतनी। अपने सब साहित्यकारन के, सब सुधी साहित्य के जे श्रोता बानी, अपने सबके प्रणाम निवेदित करब हम अपन वार्ता के समापन कर रहल बानी। बहुत बहुत प्रणाम, बहुत बहुत अभिवादन अपने सबके।